इब क्या ही चिंता करे है, दोनों बालक बराबर के हो गए, घर में दो बहू आएगी, इब तो बैठी मौज करेगी। हाँ, दो बहू आएगी अर दोनों बरोबर के होगे। हाँ। बड़ने का तो अपने नेचर का बेरा सै, अक या इसी सै, बोलांगे तो भी गुस्सा सै, अक नरम सै, या तो माँ जी, माँ जी करदे करदे मुंह सूखे सै। छोड़ने का तो दिमाग का कोनी बेरा, या किसी लिकड़ै है। फिर इबे चिंता क्यों करण लाग रही है? इबे तो आई ए सै, आंदे न्यू थोड़ा है कोई अक तेरे गेल घुलेगी या। बेशक आई हो चाहे, फिर भी वाए बात सै, पसीना तो पहले ही आ जा सै। ना, ना, पसीना कोनी, न्यू कहा करें अच्छी सोच ना तो अच्छा होया करे। हाँ, ये तो बात अच्छी बात सै। फिर मैं तो न्यू कहूँ सूं, घर घर जाके देखूं हूँ ना, जे देखण तै पहले ही पिंडी कांपण हाँ, उन तो देख के पसीना आण लाग रहा है। हाँ, उन तो देख के पसीना अच्छा, चलो कोई बात ना, वो तो न्यू कहा करे किमे होगा। सवेरे लासी लेण जाऊं सूं ना, गाल में भी लोग सुणे सै, अक देख बदलू क्यां का बेटा खड़्या खांडा बाजे सै। एक बात और है, बदलू क्यां इसा के पांतळा रहा है, बालक कमावें भी ठीक सै, फिर भी बहू ओड़ै। देख ले, इब तो बेरा ही कोनी उनका तो के इसा नारद खड़्या सै, छोटा तै लेर बड्डा ताईं, सारे सींग पिनाई सारे खा पाड़ू रहे। स्याणी एक बात, दो पीसे अच्छे होण आदमी के धोरै सै, फिर पीसे होए पाछै न्यू थोड़ा होया करे। उन पीस्यां का के फायदा, जो खड़्या खांडा बाजे। हाँ, क्लास सै कोनी। थोड़ा खा ले, हाँ। सुथरी ढाल खा ले, वो कहा करे रोज लड़ाई में तो बंडे का पाणी भी खारा हो जाए। ना, जो मारे मेरे सुसरे गाल में खड़े हुए, बेरा के कहें, बोले, "वो रुपये के काम आवैंगे, केस में ला देंगे हमें।" और वो घणे पीसे हो जाए ना, केस कानी भाज ले हैं। ये तो क्यों किसे भाण बेटी ने द्यो, शीश गावेगी। हाँ। ओड़ जोड़ हो गया, उन छोरियां तो पूछे कोनी। किसी गरीब के सहारा ला दो। गरीब के सहारा लगा दो, बनिए का पट्टा सै तो। फिर ना, ना। धर्मशाला वो मांगणिया ने तो चाह की कोपी, दो रोटी भी ना दिखावे। मतलब चाल, चाल, आगे नु ले। हाँ। अरे, बराबर की देही ले रहा, कमाई कोनी खाया जाता, चार सेडने सुनाओ। एक बात और सै। के? यो भगवान भी सही बनी। जो मेरा सुसरा किसे ने नहीं मानता, क्या नहीं मानता, उसका तो गदागद घर ठोक दे है। और जो बेचारा रोज के रोज व्रत बीर सब कैम धर्म कर्म मांगे, उसका किम्मे को पावै ना। इसका किम्मे न्याय बात है कि नहीं? इसका किम्मे कोनी। और एक बात और सै। या तूड़ी ताड़ी भी होगी। ये फोन यो किसका है? टिंगर का फोन सै यो। वो टिंगर न डट जाए। अरे भाई, छोरा उरे कोनी, पाछे फोन कर लिए भाई, ठीक है? हेलो। अरे छोरा कोनी भाई, उरे बताण लाग रहे। हेलो, हेलो, बेरा कोनी कौन बोल रहा, कौन नहीं। बोली जाएंगे, आदत लाचार सै। एक बीमारी और सै, मैं तो कई बार डरदा फोन ठाऊं भी कोनी। उसका के नाम है, यो रविंद्र आला फोन था एक दिन, और फोन आया घर, मैंने ठा लिया। ठांदे कोई यार दोस्त होगा, मजाक करेगा। बोल्या, "रै कुत्ता कड़ै है?" "ओ भाई, माँ कुत्ता कोनी, कुत्ता बाबू बोलूंगा।" पाछे बात कर ली, इसे ये बोलना मेरे सुसरे। मैं को बोलना का तो जमाए जबान लखने कोनी ने। सुने, हाँ। मैं देखे बताऊं थी, बीच में टुन टुन बोलगी। ये टुन टुन हाँ, दिमाग खराब करना। मखा गेहूं का अर उसका तूड़ी का तो काम हो गया। पानी आ रहा सै नहर में, थोड़े बहुत किमे सिला दे रहे किलड़े, बाड़ी बूझिया रे, आगे का जयान ने खेत में राई हो। अरे बाड़ी तो बूझिया है, मैं न्यू कहूं था, यो राम जी बरस जा ठीक हो जा ना, तो आग इतनी पड़ी है, पड़े है बाड़ी जो असल तो जामे कोनी, या जामेगी तो बळ जाएगी। बस, फिर ट्यूबवेल तो सै, एक बार बोतल मीठा पानी में बूझेगी ना, हाँ। तो पर तो ट्यूबवेल के पानी ते भी जाएगी। मैं बताऊं, जो राम जी बरस जा ना, उस बरगी तो मौज कोनी। राम बरसा कोनी, अर इतना बाड़ी तो बो कोनी, फिर तो रह गई। देख लेंदे मां थोड़ी बहुत बाड़ी पे, मान ले ट्यूबवेल का पानी तो बो दिया, और ऊपर तो ठमकार ला गया ना। वो मेरे भाई ने देख, हाँ। 4 किल्ले बो दिए बाड़ी के, मखा फोन आया था, न्यू बोली री बाड़ी तो बो दी। मैं बोली, "बेरा कोनी म्हारा वो दिन किसा होगा।" एक बार बोली, "आ जाएगा थारे भी," बोले, आ जाएगा वो। उसकी तावड़ कोन डटे यार, फिर न्यू कहेगा, बोले, "जी, 2 किल्ले में तो बो दी हुई पड़।" तो फिर मैं कहा, "थोड़ा दिन डट्या कर।" एक बार सारा गाम तो पहले गेहूं काटे। तो अच्छा, फिर अगेते बोगा तो अगेते काटेगा, थारे की ढाल पछेते ही हांडी जाओ थामी, तो पछेते ते ही काम बण्या करे। कोई बात कोनी, एक नरम हो, एक गरम हो। अरे, एक उसका बेरा है की? वो छोरा अटक रहा था उनका परला पान आल्या का। हाँ, उन रमलू और का। हाँ, हाँ। ये टिक्का करके गई सै। अरे वाह, ये तो बड़ी सुथरी बात है। सूं, आके न्यू सोच ले, के का अटके ओड़ा नाका टूटिया सै। पीपल पाट्या है। पीपल पाट्या है, ठीक है, वो जो भी कहा तो करे। ठीक हो गया, घर खुल सही, मैं तो न्यू कहूँ, बालक किसे के भी कुआरे नहीं रहने चाहिए, देखो। कुआरे से छोटी बड्डी सब का आणी चाहिए, और एक किसे के मन माने बिना रोजगार नहीं रहने चाहिए। हाँ, रोजगार सबने मिलना चाहिए। हाँ, रोजगार होगा। एक एक घर में तो चार चार लाग रहे सै, एक एक घर में एक एक आदमी ने खाण ने दाणे भी कोनी। इसे इसे कर देखा, जो सात पीढ़ी तो नौकरी कोनी। हाँ, तो फेर बता। बता, सात पीढ़ी तो कौन का पढ़्योड़ा ही कोन था। और फिर ये एक बात और सै, इस घर में तो नौकरी का खोज भी कोनी, अर एक घर में इसा हो जा, दादी भी, पोता भी, दादा भी, ताऊ भी, सबकी में नौकरी पर। धर्मा मेरे ते बेरा के बोले? बोले, "अब पवन छोरा लाग गया, मौज होगी।" हाँ। मैं भाई, अच्छी बात सै ली, बढ़िया हो गया। फिर मुंह पाड़ ली। हम पाछे फिर न्यू ल्या, छोरी भी लाग गई। ले। मैं ले भाई, जो और सुथरा काम हो गया, घर में बहू आएगी। वो भी लाग गई। भुंडा ढाल मुंह करे बैठे, अरे बाकी बात होगी। बहू घर में बैठी अच्छी। बोले, "यार, बहू घर में बैठी है, तो मेरा सुसरा।" मैं कहा, "तो सारा कुणबा तेरा ही लाग जा, और किसे का लागण देगा?" सरकार थारी ए बना लिया न्यू कह। हाँ, तो फिर ये मन सुनो भाई, न्यू कुण सोचे, म्हारा छोरा लाग गया, किसी और का बालक लाग गया। ना, ना, जणो सारी नौकरी म्हारे घर में होनी चाहिए। सरकार सारा रुपया इकट्ठा कर ले अपने घर में। और फिर धी बेटी आ जाएगी, बेरा के कहेंगे, "हाँ भाई, इबकाल तो हमने बड्डी के पिलसण कोनी आई, इबकाल तो आई कोनी तनख्वाह, अगली गेड़ा देवांगे।" छोरी ने दिन दिहाड़ी न्यू बिचू बिचू करे। अरे छोरी का दिए होड़ा भगवान 10 गुणा दे सै। एक बात और सैनी, मकान पर 10 लाख रुपया ला दे और छोरी ने तोता बंधाई 500 रुपये। ठीक सै, ले मैं तो एक बार जाऊं सूं घर ने, भाई तो बात करूंगी। ये फोन दे जी उसका। पड़ा रहण दे, सारा दिन कान कर रखेगा। ए, फिर आड़ा टू टू करेगा, मन्ने कौन मैं तो यो ही लेके जाऊं सूं। अच्छा दे दिया मेरे भाई ने तो, पूछी बंधाई ना, मैं तो न्याल हो रही। एक वीडियो कॉलिंग तो बात हो जाए तो। रहण दे वीडियो कॉल ना। चंपा। हाँ बेबे। के करे? किमे नी, टॉफियां बांटूं थी, चाय पी थी। और बता, जी जा लाग गया के? क्यों जी लागण ना क्यों रे? अच्छा खाण ना मिले, अच्छा ओढ़ण ना मिले, फेरण ना मिले, के दिक्कत है? सही कह है, सुथरी होगी तू तो को दिन में। ए, टोक ना लगा दी, थूक नीचे। थू, थू। हाँ, थारी तो काली जीभ हो है, कोई नई बहू दिखी नी, उसके टोक लगाई नी। सही कह है, तू ही आई है बस उरे बहू, हम तो बहू आई है कोनी है ना। फिर तो हम तो आई थी उस टाइम की अलग बात थी, इब इस गाल में तो मैं ही हूँ रे बहू। सही है, बाकी एक बात तो है। हाँ? तू काम तो ना करे बाहर का, वा काम करी जा है। अच्छा है, तेरा जलन फील होवेगी? जलन फील कोनी होती। तो? सही सै, सारा दिन पड़ी रहा करती, इब करे ना काम, उसने बेरा लाग रहा है। फिर काम तो करेगी, बड़ी है, छोटी का काम हो घर घर का काम करना, ठीक है, बाहर भीतर के काम तो वाए संभालेगी। अरे भी मन्ने बेरा भी के है, कित के है, के ना, आपे कर लेगी। नू कहा करती, मैं क्यों करूँ काम? क्यों? मेरा एकली थोड़ी सिम रहा है। और इब देख, तेरे आंदे भाज भाज काम करे है। करना तो पड़ेगा, न्यू थोड़ी है घर में मैं कल्ली काम करूंगी, उसका भी फर्ज है किमे तो। सच्ची कह है, सबका फर्ज हो काम का तो। और वाए बात है, घर में आदमी रहेंगे तो काम भी करना पड़ेगा। और काम बध भी जावे। देख, पहले इनका थोड़ा काम था, मेरा आए पाछे और भी ज्यादा हो गया, कोनी? और आगे नन्हे मुन्ने हो गए तो और ज्यादा हो जाएगा। और तू अपना ऐसे ले है आराम तै ना, सारा दिन भीतर ही भीतर रहे, को तेरे गांव में जाना, को किमे करना ने। ना बेबे, मेरा काम इतना करेड़ा कोनी, जद करके मैं तो भीतर ही भीतर आला काम करया करूं। और रही बात खेत खात की, वो तो मन्ने आज लग ना देख्या, मेरे घर के को लेगे मन्ने, और उरे तो जाऊं के थी मैं। सही है। अच्छा और बता, सारे ठीक हो गए घर ने? हाँ, सारे बढ़िया हैं। ये सूट कड़े तै सिमवाया तने? बहुत जोर का सिम राख्या है। भियानी सिमाया था बेबे। अच्छा। हाँ। फिर तो एक दो मेरे ले जाइए, सिमवाऊंगी मैं भी। कोई ना, इब घर ने जाऊंगी ना, जब चल पड़िए। घर ने जाऊंगी? मैं क्यों चालूं तेरे गेले? फिर क्या हो गया, बाजार में चाल पड़ांगे, वो भी तने बेरा मैं भियानी की हूँ। अच्छा, या बात है ये, मैं तो भूल जाऊं, भुलक्कड़ हूँ। तेरा तो किमे याद कोनी रहे। न्यू बता, न्यू कह्या करे भियानी में सस्ते कपड़े मिले, मिले है कि ना? मिले सस्ते कपड़े। कितना फर्क है? जो सामान अपने उरे 50 रुपए का मिले है ना, उरे 20 रुपए का मिले है, 30-30 रुपए का फर्क है, बता। अच्छा? और? फिर तो घणे सारा सामान ले आऊंगी मैं, घणे सूट ले आऊंगी। और सबसे बड़ी बात, उरे सामान लोकल मिले है और कंपनी का बढ़िया मिले है। सही बात है, मेकअप वाला सामान तो बहुत बढ़िया होगा। मेकअप का सामान तो उरे नरा महंगा मिले है। और उस निरा ए डंगा है, या देखी लिपस्टिक लगाई थी, इसी भूंडी, चा पीऊं तो गेले जावे, रोटी खाऊं तो गेले खानी पड़े। और आजकल इसी सुथरी चाल रही है, एक बार लगा लिए नी तो शाम ले कोनी उतरे। जो उरे तै ल्याओ ना, उनमें केमिकल नरा हो है, और तो रुपये घणे लगा के ना बढ़िया ना आ जा ढंग की। अच्छा, या बात तो ठीक है। अच्छा, न्यू बता, या ठीक ठाक तो होगी, इसने मेरी बात बता सकूं कि ना? ना, कदी मत बताइए। क्यों? असली चंडाल है यार। चुगलखोर है? सासू आगे सारी पोवे है। अच्छा है। हाँ। लागदी तो कोनी। लागे के थी, इबे तो नई नई है, इतने बेरा पाट जाएगा। तेरी सासू की और इसकी न्यू बात रहे दोनों की। अच्छा। ना, ये मेरा आगे तो कोन लड़ी। तो इबे क्यों लड़ेगी? इबे तो तेरे कान देखा ही है। अच्छा, या बात है। कोई ना, होला होला सारा बेरा पट जाएगा मने। कौन सा खोटा है, कौन सा नरम है, इनमें ते। या तने बेरा किसी है? या जब पानी गिलास भी पीऊंगी ना, पहले माँ तो पूछेगी, "माँ, पानी पी लूं?" क्यों? क्यों, क्यों थी? गुलाम है या? गुलाम क्यों थी? मैं तो कोनी पूछूं बेबे न्यू, मन्ने तो तीस लाग रही है तो मैं तो उसे टाइम पाड़ भी हूँ। ले बता, या घेर में जा रही हो, तन्ने मत तीस आई मर जियो। तू मत सुनिए इनकी, जो तेरे ते दो बोले तो चार सुनाइए तू इनते। ठीक है वे, मैं क्यों दबूं? मन्ने के गलती कर राखी है, के लेके खा राखे है? सही कह, दब के मत रही किसे ते भी। ये तो न्यू सोचे कि चंपा म्हारे मुट्ठी में रहे, चंपा ना रहे मुट्ठी में। चंपा इसी कोनी जो इनकी मुट्ठी में आ जाए। चंपा तो ना मुट्ठी में ले लेगी। ना, नी वे, मैं तो मेरा काम है, वो कर लियो। शुरू ते इन्हें काबू में करेगी ना, तो ये बढ़िया रहेगी, और जब ढीले छोड़ देगी, तन्ने दुखी करेगी। क्यों तो तू ठीक ही है, काम कुम करना बंद करना पड़ेगा। काम मत करा कर, कह दे, मेरे पे ना हो काम, करो तो कर लियो। अपने सबेरे पहले रोटी खाया कर, नहाया कर, धोया कर, आराम तै ऐश कराया कर। ये तो दिन ओढ़ण पहरण के, इन्हें में काम का लागे रहो, फिर के बुढ़ापा में जाके सिंगरांगे। मुझे तो कहूँ सूं मैं तने। आ तू देख, कै साल हो गए तेरा ब्याह ने, न्यू लागदी कोनी, मैं ब्याह राखी है कोनी, तेरे ते तो बुड्ढी मैं लागदी होगी। और देख, तू तो नई नई आई है, अरे मन्ने तो कै साल हो गए। सही बात है, कोई बात नहीं बेबे, जो तने बात बताई है नी, ध्यान में रखूंगी। चाय पीनी हो तो यो धो के ले आऊं। और सच्ची, तेरी ननद घणी बेकार है। अच्छा? ये बाबू ने देखी तो कट्टा भर भर सामान लेके जाए वहाँ। मैं तो कोनी देऊं। और तने बेरा कितने महंगे, 2-2000 के सूट लेके जाए है। वो है ना, तेरी सासू दुआ के ले आओ बाजार में ते। वो इनका राज में लेगी होगी। ये मेरे माँ आ गई नी, ये मैं देऊंगी उसने, किसे के सूट ले जाने चाहिए, दो सूट बहुत होवे। संदूक वाले दिए, बाजार में मत भेजिए। आ, बाजार में किस तरह चल जाएगी? रुपये कोन चाहिए हमने? और ऊपर तो मान तान रहेगी वालक, ऊपर रुपये लेके 2100, 5100, 3100 न्यू लेके के बात, नहीं, नहीं लिए वा। पुरानी हो रही है, इतने रुपये कौन दिया करे? तने बेरा जब तेरी सासू जाओगी, इतने इतने काजू, इतने इतने बादाम न्यू लेके जा है। अच्छा? अरे कदे थारे खातर लिया है या? ना। देख ले। जरूर, मेरी सासू घणी गंदी दिखे मने, इसने ही सुधारनी पड़ेगी। कोई बात नहीं बेबे, जा, चल जा, चाय बनाऊं के? ए, सच्ची मैं तो एक काम भी आई थी। के? के लासी खातर आई थी। लासी खातर? ए, थोड़ी तावली आ जाया करनी, वा छानी बेन खातर लेगी काढ के ना बिलोना ते। ठीक से बेबे, अगली बार राख दियो मेरी, कल शाम ना आऊंगी फिर मैं। शाम ने ले जाएगी? इतने धरे राखूं? बेबे, दिन में कितना काम हो, देखिए भी बहुत मुश्किल चाल के आई हूँ मैं। ठीक है, तो बेली है नी, जब तने बात आवे। कौन लिकड़ा जावे बेबे गाम में? चल, मैं एक जग भर के छोड़ दी हूँ, इतना तो बहुत होगा। हाँ, ठीक से तो। ठीक है, याद रखूंगी। राबड़ी बनाओ तो राबड़ी पहुंचा दिए। मैं कोनी तोते पाल दी, आज राबड़ी बना दूं, तड़के फिर मांगेगी। तू ही तो कहे थी काम ना करिए। अरे, पटली बनवा ली ने। अच्छा, वो काम ठीक है, बनवा लूंगी। चाय बनाऊंगी तेरे खातर? ना, चाय तो तू ही पी, मैं तो कॉफी पिया करूँ। ठीक है, आप आपकी पसंद होवे, मन्ने तो कॉफी अच्छी कोन लागदी। चल ठीक से, जाऊँ मैं। ठीक है। ध्यान रखिए अपनी बात का। हाँ, सारे ध्यान रखूंगी। ठीक से। के तो यार ठीक ही है, इन्ना आगे करके रखूंगी नी, जदे काबू आओगी, जे इनका तला दबगी तो मना बोलण ना देगी। कोई ना, आण दे, आज तो इन्ना काम पर लाऊंगी। घर ना तो च्या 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 न्यू हो रही सै। सात घड़ी दिखा आँख लागी ना तो सोऊंगी। किसा सो आज कहूंगी, दिखा कोई सी ना जाले जुले जड़। हाय माँ, तू आड़े आके बैठ गई, मैं तने सारे घर में टोह आई। के हो गया बेटा? के, मन्ने घर में दिखी कोनी, मन्ने सोचा बेरा नी कित गई। घर में के दिखूं, देखिए, वो हो गया, उसमें था। ये तो कोठार में बड़ रही थी तू, उसमें लाडू आ रहा मैं। ए माखा बिन बनावा थे उड़े, कोनी जक पड़ी। माँ घेर में चाल, सात घड़ी में आँख लाग जाएगी। ब्याह की नींद से तने बेरा ही से, ना पूरी हो ले इतना मेरा तो बेबे सिर में दर्द हो जाए से। तने बेरा है ना माँ, घर में नई नई बहू आ री, के सोचेगी, और तू आड़ा आके लोट गई। बेटी, वह नई बहू न्यू कह देगी, या बूढ़ी तो आड़े जड़ मत हो रही से, सात घड़ी बाहर कोनी लिकड़दी। और तन्ने कोनी बेरा, तू बालक सही बे, मेरी उम्र में आओगी ना, जिब तन्ने सारी जान पाट जाएगी। अक बुढ़ापा और जवानी के चीज हो से। ना माँ, मैं तो किमे काम की कोन कहंदी, डरदी मन्ने के बेरा अपने घर ने फोन कर देगी, कह देगी मन्ने तो इब्बे काम का ला दी। कौन कर देगी? वा छोटनी। क्या ना रे, हल गल डाले घेर ली बेटी, जिस तरह तू पड़ी ना, न्यू उसने घेर ली। जिबे तो बेरा पाटेगा उसका दिमाग का किसी से, मन्ने तो अपनी डर लागे से। मन्ने कही, मैं बोली, मशीन में लत्ते गेर दे और देख मैं लूंगी। दीदी, मन्ने तो या चलानी ए कोनी, आ कुकर चलेगी। मैं बोली, साफ ही नाट जा। ओड बड़ी न्यू हो रही है इनको, तने भी तो न्यू कोन बेरा के चलाना और के। ए माँ, जो सा काम आई थी वो तो भूलेगी। यो मेरे बाले की यार टूट गई एक नीचे तै, इब्बे लिए थे ब्याह में करवाए थे। आए, तो फिर मन्ने पहले ही बता दे बेबे, टूट गई थी तो मैं ठीक करवा दूं इन्ने तो। यो मन्ने भी कोन बेरा पट्या, रात ने सोई थी ने, और सवेरे देख्या ने यो नाका पर न होया पाया। यो तो ठीक से। हाँ। और इसका लिकड़ गया यो। कुंडा सा। कोई ना, घलवा दूंगी ये। कौन सा का करवाए इधर, तन्ने भी ध्यान कोनी। उड़े ब्याणी करवा के ल्याई थी, कौन सा। इब इनकी खातर ब्याणी जाओ बता, जाणा पड़ेगा। नू तो सै कोन छोटी मोटी चीज सै, सोने की सै। और फिर माँ, घणे दिन की तो बात कोनी, 10 एक दिन तो होए सै। ठीक है, ले, तेरे पल्ले का बांध ले इसने, चाहे बटुआ में घाल के धर दिए, अड़े गेर दे कती ना। इनके थैला था, उसी में धर दूंगी मैं। मैं नू कहूं थी, लाडू थारे घरां भेज दे रखी मैं। कोई कोनी। सुकेंगे। मेरा भाई तो बाहर जा रहा है, उनने बालकां ने भी ले गया इब काले। और मेरा माँ और मेरे बाबू दो ए सैं घर में, कौन तो खाओगा? बेबे न्यू करिए, बेचारे वो गरीब सैं, बालक नहीं ना झुग्गी आले, उनके दे के आऊंगी शाम ने। ए माँ, खा लेंगे बेचारे। उनके दे आइए, अर किमे वो भट्ठा कोनी ईंट आला। हाँ। ओड़े पहुंचा दिए, आड़े नू ए खराब हो जाएंगे। ठीक है सै या बात भी। अर किमे उसके, वो भूरी बुआ कोनी, उसके भेज देना, खा लेंगे ओड़े तो। हाँ, बुआ भूरी तन्ने न्यू लागे सै के, ऐन चिंडाले चिंडाल जावा, न्यू कह देगी, "सुक्के भाटे म्हारे सिर में मारे। ए ढेडो, फोड़ दे इनने, फोड़ दे म्हारा डोबरा," न्यू करेगी वा, वा तो ऐन सै बता के बता। किसे गरीब का मुंह लाग जाएगा, दुआ तो देवेंगे। पथेरा आले सैं बेचारे, वारे सवेरे रोटी पोण भावैं सैं, बखत तै लिकड़ जा, पथेरा में जाना सारा दिन, फिर घाम हो जाएगा। ठीक सै। ठीक सै। और वे लुगाइयां के ये रह रहे थे। के? ये गुड़ गाड़े उस दिन को लेके गई थी, जिन जिन के रह रहे हैं ना वो राती जोगा आले, वो पहुंचा दिए माँ, फिर याद कोन रहेंगे। और मैंने सारा बांध के रखा है। चोखा है पूजा, तन्ने याद दिवा दी, मैं तो नू हो रही थी नचीती। और उस रोशनी के रह जाएंगी, वा तो जमा ए कोन टिकण दे, वा तो ऐन चंडाल सै। मैंने चार बार टोक ली तो पहला, हाँ, ये वो कद पहुंचाओगी? मैं बोली, "बे मेरे सासू ने टेम को लाग्या, और घर ने दे के जाऊंगी।" उसका तो न्यू हो रही सै, छोरा तो ब्याह लिया, और पहुंचाओगी बेरा। माँ, उसका सूट भी ले जाइए, घणी नाची थी वा उस दिन। तेरा बाबू भी कह था, आज तो बोले यार डांगण तो तोड़ के जाएगी। माँ डट जा, न्यू कोन बोल्या करे बेसुरा। बोले, "भाभी है मेरी तो बोलूंगा, माँ भाभी है तो क्या न्यू बोलेगा?" नहीं माँ, म्हारा आगे तो न्यू मजाक बोलदा। थारा आगे क्या बोलेगा बेटी, मेरा आगे बोला सै वो। वो सै, न्यू मजाक किया सवा जमाए, किमे कंदी किमे कह दे। बोले, "मेरी भाभी वर्गी भाभी कोनी।" माँ या बात तो सही कह सै। और मेरी माँ का भी फोन आया, नू बोली, "तो तेरे देराणी आ गई, आ जा 10 एक दिन।" मैं बोली, "ना मेरी माँ, सरदा कोनी, आड़े सारा काम संभालना।" क्यों? सरदा क्या कोनी, जाया 10 एक दिन। माँ, इब्बे कोनी इसने ढाला पड़या काम का, और फिर तू कल्ली लटी पीन होई रहोगी काम में। लटा पीन तो बेटी इसी बात सै, क्या करे, इब नहीं करूंगी तो 2 दिन पाछे करना सै, और काम छोड़ दूंगी तो गोडे जाम होके बैठ जाएंगे। तू भी आड़े, आड़े पंखा चालदा नहीं, किमे बात नहीं, गर्मी में आके बैठ गई, ओड़े कूलर तो चला था। कूलर का नीचे ये गोडे सै ना चस चस न्यू करण लाग जाए, वो उसने पूछे तेरा क्या हाल सै, वो उसने पूछे तेरा क्या हाल सै। फिर सारी रात नू हाड्डी बतलाई जा आपस में। फिर किमे नहीं, शाम ने मालिश कर दूं। अरे। हाँ बेटी, तने और ही घणा काम सै। के मालिश, मन तो राजी होके बोल पड़े ना, वाई मालिश सै मेरी तो बस। ठीक सै, और आज नहाई भी कोनी तू? नहाई कोनी सै बेटा, मैं चाल जाया काम कोनी, इतना ही तो पानी था, पानी की भी टूटत हो रही सै आज। 2 दिन हो गए, टूंटी भी नहीं आने लाग रही। ये गर्मी गर्मी यो हाल करेगा, टूंटी टूंटी के तू देखिए, बड़बड़ा होगा सब किमे, खारा पानी आया करेगा भांड्या में भी। ये माऊ के सुथरा आवे, परसों भी टैंकर गिड़वाया था आपां ने, और ब्याह में तो निरे टैंकर आए हैं पानी की। उस टैंक आले की तो निरी मौज होई सै। और एक और थी, उस बाला ने देख ले, छोरा ब्याह लिया, और डाकण ने न्यू कोनी बताई, तेरी तीळ मंगवाऊंगी भातिया पे, भातिया पे तीळ मंगवा रखी, ना मैं कोनी मंगवा ली मेरी। हाय माँ, वो तो थारे गुआंढ में कोन पड़ती के? गुआंढ में, मेरे गुआंढ में किते, मैं तो न्यू भाण बना रखी सै वा। से धर्म भाण बना? हाँ, और मन्ने तो ले बस न्यू भाण मानी थी, और उसने के करया, घर क्या कह के सूट मंगवा लिया, गई ना, जे न्यू कर बेबे तेरा सूट लेके जाई। मैं यो के देख्या तो स्पेशल नाम लिख रख्या उस कागज के ऊपर, अनिता। ए माँ, ए राम, फिर आपने भी ल्याए थे ना कपड़ा, उसमें तो दे दिए सुथरा सूट। उसमें तो देख अलग बात सै, एक बात ही ल्यावा न्यारी बात सै। फिर ये मेरा तो पहले मुंह फूक दे, तो मैं के बाना कोन दूं, बाना भी दूं, बहू की रोटी करांगे उसकी। मैं नहीं, रोटी करांगे ना, जद दे आइए, अरे भात मोड़ के आओगी ना, जद ले आइए तू, किमे दिन कोनी होए। या बात तो। हाँ। सही है। न्यू कह दिए, मेरी धर्म भाण बन रही थी और भूल गई टाइम पर। भूल गई। ना, ये मैं न्यू कह दूंगी उसने, बेबे, आप ही है ना, जिस तरह बहू की रोटी देंगे, हाँ। और उस टाइम पर दोनों सासू बहू के सूट दे देंगे। ठीक। बहू का तो लेना सही, और सासू का भी दे देंगे। छोरे की पैंट शर्ट लागेगी, और उसका खसम का ले, चार माणस तो सैं घर में। एक डब्बा मिठाई का दे देंगे। वो तो फिर रोटी खुआ के देवाएंगे, कोई दिक्कत कोनी। ना माँ, ऊपर भी कर देंगे किमे नी। क्या के ऊपर? मिठाई कर देंगे। वा तो अपनी से कितनी और के, ठीक है। हाँ। फिर उसने के दी कौन थी, 2-2.5 किलो मिठाई दी थी। 2-2.5 किलो तो पाछे तो आई थी, पहला पहुंचाई वा अलग। हाँ, तो देख ले भी तो। और सारे में म्हारे, आज म्हारे बान बैठेगा, आज यो, आज म्हारे हल्दी है, आज यो, आज म्हारी बारात चढ़ेगी, स्पेशल आया करदी। और देख। और अपणा तो टाइम भी ना लाग्या माँ। ठीक सै, न्यू कर जा, तेरे बाबू की चा का टाइम हो रहा सै, चा बणा दे, दो रोटी सेक दे बेटी, उसने भूख लाग जाए। कते धर के भूल जाऊंगी। बड़े दिन हो सै ना, उसने भूख लाग आई होगी। ठीक सै। जा मन्ने आराम करण दे बेबे, शायद एक छोड़ दे मेरा। ओड़े सो जा, आड़े बीमार हो जाएगी तू। बेटी, किम्मे कोन, तू जा ने। शायद घड़ी ब्याह में जाए, जलजलाट निकल जाएगा आंख्यां का। जाऊं। आज ये मैं तेरी भी चा बनाऊंगी। ठीक सै। देखण ने, या बोलो सै, न्यू बोली जान तो मैं तो न्याल हो जाऊं। अर जै आगी, इस तो चंडाल बन गई, तो मेरा तो जीणा हराम है, नरक ही हो जाएगी जिंदगी मेरी तो। ए राम रे, ओहो। मरा बटे ले जाएंगे, धरा चुतरे डा। हाँ भाई, क्या कहता? के कहूँ था, संभाल लिया कर भाई किमे सामान है। इसका ये डिमक लाग गई है, इसमें दवाई ये दे किमे तो काम धंधा कर ले भाई। भाई, मैं तो न्यू कहूँ नया लिया माँ, यो काम का भी ना है इतना। अच्छा। उरे ना जा, परन गामड़ा, आगे ना जा थोड़ा। एक बात बता, ये पीसे आऊं कितना भाई साहब? ऊपर तो पड़ा है, कोई पेड़ लाग रहा है या कड़े गाड़ रखा है? कौन से पीसे? नहीं ल्याओगा तू जो। तो ये तो ये सुहागा काम आण का है, हैं? लोग ही तो इस पर पट्टे करवा रखी हैं, बीच में काठ दे रखा है, तेरे पे यो भी संभाला कोन जा भाई, के करेगा तू? भाई, संभाल दूं आस्ता से, सामने साथ करूँ सूं देख। तो छो में ना आके साइड बैठ जा, आराम से बैठ जा। छो में भी ना हूँ यार, और के करूँ? ये ब्याह दिया, थै दिया, सारे काम कर दिए। इब तो तन्ने जिम्मेवारी का बोझ ठाणा पड़ेगा भाई। मैं कितने दिन ठाऊंगा और कितने दिन तमने खुआऊंगा? अच्छा, ये ब्याह वाली बेल जिब्बे घाल के मेरे? घाली तो नुए है भाई, तेरे भी अक्ल आए जा, तू भी सुधर जा, ये आवारागर्दी छोड़ दे। भाई रे, कौन सी आवारागर्दी कर दी मैंने? के बात है? काल उड़ा जोहड़ में बैठा के, के बोला था? हैं? वो तो ये जबान तेरी घणी चालण लागी के? तो मेरा खोट कोनी भाई, वो सुमित ऐसा है, वो आडा टेढ़ा बोला था, बोला, "नहीं, नहीं, तेरे बहू आ गई, न्यू हो गया," और तेरे बढ़िया के बारे में आडा टेढ़ा बोल गया वो, जिस मारे थे उसके। जो आदमी संगत का गलत हो ना, उसका धोरा बैठना गुनाह है। ये अगला खुद धोरा के बैठ गया, मैं तो भैंस प्याण जा रहा था। तो अगला ने कह भी सका है, भाई, मेरे धोरा ना बैठा है। कही थी तीन चार बार, कोन मान्या। हाँ, कही तीन बार, नू कन, क्या तो कोन कंदा तू, मैं भी उस बार गाए हूँ। मेरा भी उसकी संगत लाग रही से। अरे भाई, मन्ने कर रखी है बात परवीन तै, वो जा रहा बैंगलोर। हाँ। बोला, "आ तो जा," फिर बोला, "तनखा कम से," और किमे दूर घणा हो गया वो। अच्छा। हाँ, 15,000 रुपये तनखा मिलेगी उड़े, क्या करूँगा जाके? एक बात बता। हाँ। मैं लग गया था जिद मेरी तनखा कितनी थी? 8100। और ईब कितनी है? 34,000। फिर वो एकदम होगी। वो तो वो टाइम अलग था भाई, उस टाइम जमा सस्ता था डीजल, 20 रुपये लीटर आया करता, आज 100 रुपये लीटर आओ से। अपना बाप का टाइम पे भी 20 लीटर कोन था, 20 रुपये लीटर है। रहने दे, तन्ने के बेरा। तन्ने, अच्छा, बड़ा तू सै के मैं हूँ? मन्ने या दुनियादारी फालतू देख राखी है, तन्ने देख राखी है? अरे देख तो ते राखी है, बाहर भीतर भी घणा है रहो सै। देख भाई, मैं तो तेरे ती एक के बात समझाऊं। पहला की बात थी और इब तेरा ब्याह हो गया, घर में बालक आ गए, इब तेरी जिम्मेवारी बध गई। इब तड़का ना वे आपका काम की चीजें मांगेंगे, सूट सलवार भी हो है, मेकअप का सामान भी हो है, और भी सौ ढाले खर्चे हो हैं। अच्छा, जो भाभी ने तेरे के लिए कर रखा है, वो सारी मेरा का पोल खोल लगाई तेरी है। पोल खोलने की बात कोनी भाई, एक जीवन साथी का या हकीकत सै कि जीवन में के कुछ बीता है, और वा मैं तन्ने बताण लाग रहा हूँ। मेरे ते बताणिया इस दुनिया में कोई कोन था, लेकिन तेरे ते बताणिया तेरा बड़ा भाई बैठा है। तो भाई देख, तू चल जा है काम पे बाहर, ये थोड़ा मोटा खेती वाला गुड़ाल ना रहूं गाडा, हैं? नहीं होता। ये ट्रैक्टर भी चलाऊं हूँ मैं तो, अपना न्यू से कोनी बांध बुआरे के 12 रुपये लगण दूं हूँ। अच्छा। और एक आधा का बांध बुआरा कर भी आऊं सूं। वो रुपया आ जाए किमें। तो अच्छा। मतलब कि ओवरऑल देखे तो 15,000 के औसत में काटने लग रहा हूँ गाडा। और वे 15,000 से कितना? यार, सारे खेत में लगाओ, हाँ, 6 महीना में कट्ठे आओगे, फसल बेचांगे जब। अरे वाह, ये ब्याह में मांगी, जिद तो तू हाथ खड़े कर गया भाई, मेरे तो 1 रुपया कोनी। तो भाई, बाबू वाला अकाउंट दे रखा है मैंने, जितनी फसल बेचा है ना, सीधे बाबू का अकाउंट में आने हैं। जब मेरा अकाउंट देवा तो मेरे तो पावा। अरे वाह, तो खेती के आओगे भाई साहब, लेकिन जो तू ट्रैक्टर चलाओ है, लोग खुड पाड़ के आओ है, वे भी तो रुपये देंदे होंगे। तो उसका डीजल भी तो लाऊं सूं मैं अपने खेत बावा जिब। अच्छा। इतने के 1 किला भाया, 1 किला में जितने रुपये आए, उतना का डीजल खाएगा। तो फिर के फायदा बा ट्रैक्टर रखने का? तो यार, मेरे भी जो यार दोस्त हैं, थोड़े मोटे पार्टी पुर्टी कर लिया, खर्चा पानी हो जा है, फिर स्प्रे भी लाना पड़ जा है, और तो जो खर्चे गिणाए से, वही तो पूरे करूँ उसमें तो। एक बात बताऊं? ये समझदारी वाले तो काम से कोन तेरे। बालक करया करे पार्टी साल्टी, और समझदार आदमी होया पाछा ने पार्टी तो बस दांड्या करे। भाई, 3 महीने मेरे ब्याह होए से, 3 महीने पहले तो मैं बालक था, इब 3 महीने में ऐसा क्या हो गया? मैं एकदम तो बड्डा हो गया यार। पहले तो न्यू कहा करते बालक सै, कोई ना, आ जाएगी समझ में, आ जाएगी समझ में। गुग्गा, तेरे पल्लै एक लुगाई भी लाग रही है, उसकी भी सोच ले। कितने दिन में उसने पराऊंगा, तड़कै लोग न्यू कहेंगे, जेठ परावै है, जेठ खुआवै है। मेरे पै बात आवेगी, इज्जत पै बात आ जाएगी, जब तो तेरा हक बणै है, तू खुआ दे उसने, करते कमा के लिया। रहण दे ना। ठीक सै, इब तू चला जा बैंगलोर, मेरी बात सुण ले। ठीक सै, महीना दो महीना रह उड़ै, महीना दो महीना में तेरी तनख्वाह ना बढ़े तो उल्टा आ जिए, अर महीना दो महीना में तेरी तनख्वाह बढ़ जा तो ओड़े रह जिए। तो भाई 15-20 दिन में तो आऊंगा घर, हाँ। सचिन तै बात कर राखी है, मैं गुड़गांव देख लूंगा, लोहा है, अप डाउन भी कर सकूंगा अड़ै तै। जितनी तेरी तनख्वाह मिलेगी वो आपको अप डाउन में लगा दिए। तो तन्नै बेरा भाई, घर तै बाहर को रह जा मेरे पा। सासली बात है, नया नया ब्याह होया है, कोन जाया जावै, आगे तो समझ जाएगा खुद। मैं समझाऊंगा। खेती ले जी भाई, हमने कोई जरूरत नहीं, हमने इतना चाहिए, म्हारा भाई काम धंधा लाग जा, म्हारा बराबर सरका हो जा, कंधा कंधा मिला के चालण लाग जा। जो 34,000 सै ना, उनमें तो 20,000 मेरे तो भेजने पड़ जाएंगे, जो बालक छेती लेग्या उड़ै तो। कम तै कम तन्नै 15 तो मिलेंगे उड़ै। हाँ। 15 में तो तेरा खर्चा भी काढ सके। कितना काढ सकूँ? 8,000 रुपये तो रूम का किराया होगा, सब किमे मोला होगा, हवा भी मोला होगा तो। अरे गुड़गांव में वो बुआ आला छोरा भी जा रहा है। तू बैंगलोर की कह है? हाँ तो गुड़गांव में तू कहण लग रहा, उड़ै चला जा म्हारा कुछ। अरे कड़े तो हाँ भर ले, कड़े तो न्यू करवा दे भाई, हम उरे कमावांगे। तो खेत मेरा बड़ा भाई की इज्जत होगी, बापू की इज्जत होगी, माँ की इज्जत होगी। बस थारी इज्जत के चक्कर में पीछे सारा गाम बेरा के कहवै? के कहवै है? न्यू कह, रविंद्र, तू डक भिड़ांदा हांडै है। मेरा तो कोई ना कहता। मुंह पर कौन कहेगा भाई? हमने सुणन नै मिला ये बात तो। तो कौन सा तेरी भाभी ने सुणन नै मिला है। भाभी तो और के? भाभी मेरे तै बतावै कोनी यार, और सारी बात बतावै है। गाम की आधी लुगाई गेली जो बात हो ना, भाभी पक्की बतावै मेरे आगे। तन्नै बेरा है देवर भाभी का किसा प्यार है। आदमी के जद ताने लागण लाग जा ना, जद लुगाई बताया नहीं करती। अर तेरी भाभी समझदार लुगाई सै। अर मैं तो याए कहूँ हूँ, बोड़िया नै भी न्यू समझा के राखी भाई तू। तड़कै नै ये एक घर के दो टूक होंदे ना अच्छे लागे। ठीक सै, सोचूंगा भाई। सोचूंगा नहीं, समझा दिए। हम समझांदे तो भुंडे भी लागांगे। तम यार बात भुंडे क्यों लागो हो? कोई बात बोले हम भुंडे लागां, भुंडे लागां। अन्ना देसी हो, दूसरे हो तम ही। इसे घर के सदस्य हो तम भी। मेरी जगह पर अगर तू होंदा ना, तो तू भी याए बात करदा। तन्नै भी याए चीज लागदी कि हम भुंडे लागांगे। ये ठीक चीज नै ठीक कराऊं कि ना, ले न्यू बता दे। इस पर ना, वो साला तेल आण लाग रहा, वो लगा दे। कौन सा? कोटा आला? कोटा आला नहीं यार, वा दीमक आला। लेना पड़ेगा शहर में जाके। हाँ, तो लिया फिर। तो पूरा के करेगा? 1000 रुपये दे ले। 1000 रुपये दे दे। इब लग तो तू कमा के ल्यावै था भाई। भाई, इब लग तो तू खेत में तै ल्यावै था। ठीक सै, तेरे लिए माथा कोन मारता, भाभी बोले कि 1000 रुपये। ले जिए, धर राखे होंगे उसने। अर काम धंधा लाग जा भाई, टेम पड़्या ही बे तो। वो टेम खराब करी जा, बस हांडी जा डक डक उरे। थोड़ो भाई कमावै है, भाई के पीसे मौज ले रहा है। चंपा। हाँ माँ। के करे बेटा? बर्तन मांजूं थी, बैठ जा। ओहो, बर्तन तो मांजे लाडो। तू याणी स्याणी सै, घर नै छोटी बड्डी आ जाए, पाँ दाबणे चाहिए, राम रमी करनी चाहिए। माँ, माँ दाबण तो लाग रही, और किसे दाबे करे पैर? बेटी, मैं न्यू कोनी कहंदी। तो? तेरा सुणन का तरीका और सै। क्यों? ना, क्यों कोनी? मैं या कहूँ सूं, इब उसने पाणी घालण की कही, तन्नै बोली घाल दिया, संभाल ले। बड़ी तो और किसने बोल्या करे माँ? स्यामी नहीं बोल्या करे बेटा, बड्डी कै। तो और स्यामी बोलना क्या होता? मन्नै तो जवाब ही दिया था। हाँ, तो जवाब भी नहीं दिया करे, कह दे रहा, भी घाल लूं सूं। ले, फिर भी वो बात तो उतरी होया वो, भी घाल लूं सूं, घाल दिया, यही तो बात। पाणी घाल दिया, तू संभाल ले। फिर के बात होगी? न्यू कोन बोल्या करे लाडो, बालक सै तै, अर वा बड्डी सै। माँ, घर में होगा तो काम भी करे जागा, अर उसमें वा संभाल लियो, मैं संभाल लियो, के फर्क पड़े है? किमे फर्क कोनी? ना माँ, कोई के फर्क पड़े है? अच्छा। क्यों फर्क पड़े करा? हाँ। के? आज तै यहाँ भी तेरी दादी कै स्यामी कोनी बोली थी। देख माँ। जेठानी कै गेल तो बोलण का बहुत दूर के वो रही। मैं पढ़ी लिखी हूँ, ये थारली रीति रिवाज है नी, मेरे समझ तै बाहर है। अर तू क्यों कहवै, क्या खातर कहवै, इस बात का मन्नै कोनी बेरा। मैं अपना काम करूँ और आराम तै रहूँ। कोई काम उसका लायक है वो उसने कह दूँ, मेरा लायक हो मेरा कर लो, इसमें क्या बुराई है? ना रे, बुराई तो नहीं कोई। फिर? मैं तो तेरी भाषा ही देख देख के पागल हो जाऊं सूं। क्यों? आधी तो तेरी भाषा समझ में नहीं आंदी मेरे। के बात ये माँ? दुराई है कि ना दुराई है, छोटी है कि बड्डी है, ये बातें मेरे समझ में ना आंदी। अंग्रेजी तो बोलती कोनी मैं, भाषा तो तेरे समझ में आनी चाहिए। जद देखण गई थी मन्नै, जद कोनी देखी तन्नै मेरी भाषा? जद बेटी इतनी बोली कोन थी, बस ऐ राम रमी करी अर पांच हुसकारे अर भीतर बड़गी। हाँ, इब तो घणी नी बोलूं मैं। बेबे, तै ना ऊपर आण दे। तो ऊपर आण की माँ बात के है? देख, मन्नै न्यू बेरा है घर में के काम करना है, के ना करना। उसनै तू के की करवा ले, चाहे बिना कहे करवा ले, करना तो मन्नै ही होगा। हाँ, करना तो तन्नै है बेटी। बस फिर, चाहे वारी करो, चाहे सबेरी करो, मैं छोटी तो छोटी करो, चाहे बड्डी करो, काम तो होएगा। काम करण का तरीका हो बेटी। अक ले बेबे, तूने यो कर दिया, ले मैं यो करूँ सूं। ना, मन्नै मशीन में पाणी घाल दिया, मन्नै चूनो सुनी, रोटी तू पो दे। ये कोई तरीके कोनी लाडो। सुबेर की रोटी पोवेगी मंजू अर शाम की पोइए तू। देख बे माँ, मेरे तै बणागा उतना करूंगी। के बेरा मेरा शाम नै सिर में दर्द हो रहा हो, मैं ना पोण पाऊं, फिर वा पो लेगी तो उसका के घस जाएगा? या कोई सी अड़ाई हुई? हाँ, हगा हुई बात घड़ी घड़ाई तैयार रखा तो सिर में दर्द क्यों हो जाएगा? गोली ले लिए, सिर का दर्द भाई। माँ न्यू कह्या करै, गोली घणी नहीं लेनी चाहिए, घणी खराबी करै, गात में जहर बण जाए। ओहो, म्हारै तो बहू स्याणी भी इतनी आ रही है, बता, इसनै न्यू भी बेरा है, जहर भी बण जा सै। क्यों, मैं के अनपढ़ हूँ? ना बेबे, बीए पढ़ रही हूँ। हाँ, हाँ, तो हम तो बेटी गूठा टेक सां, हमनै तो कोनी बेरा, बताओगी जद बेरा पाटेगा हमनै तो। तो जदे तो बताण लाग रही हूँ, तम शिक्षा लेंदे कोनी। मैं तो ज्ञान की पुड़िया हूँ। अच्छा, अच्छा, तो पुड़िया बेटी धीरे धीरे खोलिए, कदे नहीं तुम तो बम्बई की ढाळ पाट ज्या। ना, ना, इतना ज्ञान फालतू कोनी, जो न्यू फ्री में दे दियो। अच्छा, के बात है, मन्नै किमे इसा लागे है जणू किमे दिन ध्यान चढ़ रहे हो। ना माँ, इसी तो कोई बात कोनी। अच्छा, तो मन्नै न्यू मोटी लागती होगी लाडो। अच्छा, देख माँ, टोक ना कर दिए। न्यू है तो वा प्रीति टोक लगावे थी, न्यू है तू टोक लगावे। ना, ना, टोक नहीं, वा वो कर दूंगी, तेल में बत्ती बार के अर वा लगा दूंगी, सारी टोक झड़ जाएगी। हाँ, ये इतनी भी कोनी रहे। बेरा भी कोनी भी माँ, के बेरा खुशखबरी हो भी जाए का। बहुत अच्छी बात है। वो कह्या करै, बड्डी की तो भगवान ने भी सुनी कोनी सै, छोटी की सुन ले, तो म्हारे भाई बात खा राखे सै, तो तार देंगे लोगां का यू। अरे एक बात और सै, तेरी माँ से बात हुई थी लाडो? हाँ, हाँ, हुई थी। और राजी खुशी? सारे राजी खुशी है माँ। अच्छा। न्यू कहवै थी एक दो दिन मिल जा। बेटी। कहवै तो मिल आऊं। इबे तो गर्मी पड़े सै, के करेगी इतनी गर्मी में? बड़बड़ांदा चाले सै, गाड़ी अपनी आड़ै सै कोनी, बाहर जा रही सै। माँ, गर्मी तो साबत दिन, साबत के कई महीने रहनी है। सर्दियां के टाइम सर्दी हो जाए, फिर जाणा आणा बंद कर दिया। ए बारिश हो जाए ना तो ठंडा मौसम हो जाए। बेरा नी, बारिश होगी जो पूरा काम बिचले पाओगे। ये किमे काम कोनी, दिहाड़ी मजदूरी पे करवा सको, से दिन थम खेत में काट दी बेबे। मैं तो जाऊं भी कोनी खेत में, बेरा है के गर्मी में काले हाथ हो जाए, एलर्जी हो जाए, कोई पंखी पंखी लाग जाए तो। ओ तेरा भला ही हो। दी बेरा नी के लाग गया। ठीक है बेबे। बर्तन मांजे नी तो भी काले हाथ हो गए। तो इब तै न्यू कहना चाहे कि बर्तन भी हम ही मांजां? ना, ना, अरे तो? मांज ले तो के घस जे, थोड़ा बहुत तो काम करना चाहिए तन्नै भी। ए राम, थोड़ा बहुत कोनी बेटी, हम तो सारा करया करदे। म्हारला काम तो सै भी कोनी थारे धोरै। सुबेरे उठ के पीस्या करदे, पाणी के ल्याया करदे, हाथ तो सानी काट्या करदे। हाँ, पाटड़ी कोनी? पाटड़ी ल्याऊंगी, इतने वो काम रह जाएगा। ये मैं न्यू सोचूं, तेरे गेला बतलाऊं के बर्तन धोऊं। ले, या ले ले, ये इस पे बैठ जा, ताती कोनी आ, सीळी सै। बता, तले पसर गई बाहर। और के करूँ तो? माखी माछर उन्हें के ऊपर बैठेगी। ए माँ, ये ज्ञान थारे धोरै राख्या करो। धरती पे बैठना सबतै बड़ी बात होवै, के पाटड़ी की जरूरत होवै? ओहो, न्यू तो ज्ञान तो तन्नै खूब सै, धरती का बैठना। अर चुटकी घाली थी बेबे, चुटकी कित गई? वे तो मन्नै काढ दी माँ। क्या है? गर्मी में खाज सी होण लाग गी। अजै भी कोनी सुहाई तन्नै तो? ना, फिर भी बजे तो देख हल्की। अच्छा, ओहो। ठीक। वे बाहर, तारली भारी थी नी, वे तो काढ दी। ये मेरी माँ नै दी वे। तो और के कहती बेटी तेरी माँ? मेरी माँ तो न्यू ए कहवै थी, बस ठीक ठाक, राजी खुशी, और तो इसी बात कोनी, याद भी कोनी मेरे। अच्छा। तुम्हें कहना था के? हाँ, न्यू तो कहनी थी। न्यू कोनी बताई, कुठार बारण भी आया करै सै, कुठार बारण क्यों ना कही? ना, ना, कोनी कही। ओ तेरा भला ही। थारा रीति रिवाज सै कोनी आ। कुठार बार के आया करै ब्याह पीछे। अच्छा। और छोरी आले फोन करके बुलाया करै। मन्नै तो कोनी बेरा माँ, मैं कह दूंगी। हाँ, तो कह दिए लाडो। और कहवै ना, तो तन्नै मिला भी ल्यावांगे और कुठार भी बार आवांगे, दोनों काम बन जाएंगे। ठीक है, ठीक है। ठीक सै। इब चा चू बनाऊं के तेरे खातर? ओ, बाबू, अपने तूड़ी ताड़ी करवा ली के? तो भी चाला ए पाड़ा है, हैं? उठ ले ना, तन्ने बोलूं मैं। हाँ, मन्ने बोल रहा है, तू बैठ जा ले। एक बात बता। तन्ने न्यू कोनी बेरा तेरे घरां तूड़ी पड़गी कि नहीं है? तो मैं तो आज आई हूँ प्लाट में, जब देखी है मन्ने तो। हाँ भाई, तेरे दो दो भाभी होगी काम करने, एक तेरी माँ रही, तू क्यों करेगी? बेटा काम करया कर, काम माणस का कर्म हो सै। फिर सही है ना, भाभी तो थाम भी ले आए थे। तो भाभी तो ले आया करे है, फिर काम भी तो करया करे है। तो सिलाई का करण तो लाग रही मैं। सिलाई का मेरा कुर्ता तू बनाओ घणी, के फायदा है भाई? यो मेरा ही बनाया पहर रहा, देख किसा जबर लागे है। रहण दे, मन्ने बेरा सत्यानाश कराया कुर्ता का। सुथरा लागे है। खोखल बांह, इसमें से दो हाथ घाल ले। कमा ना सुथरा लागे। अरे, यहाँ आपके भीड़े भीड़े बना लो तुम। और के देखे बाबू, मेरा सूट सुथरा है ना? ओ, बढ़िया है वे तो। 3000 रुपया का है, नुए ना है। 3000 का? ए, 3000 में तो तीन ले आवे, 1000-1000 रुपया है, बावली है। ना, यो इस बतेरा, मन्ने तो सुथरा लत्ता के ऊपर घणे रुपये खराब नहीं करने चाहिए। मेरे भाई कमावे है, ले आऊंगी मैं तो। ओ तेरा भला, तेरे भाई कमावे है तो ले, अच्छी ये बात है, लेकिन पेट में गेरया करो। तमे खाओ चाउमीन बर्गर, हैं, खाने की चीज खाओ कोनी। तो हमने वे देख कर राजी कोना के हम चाउमीन बर्गर ने भी छोड़ देवां। घी खाया करो, दूध पिया करो, लस्सी पिया करो, राबड़ी पिया करो। गया बाबू वो जमाना, डट जा इब तू। इब जमाना क्या आ गया? ये के बोल्या रहो, ये चाउमीन, बर्गर और वो के बोल रहे हैं, और भी आवे, मैं तो कोई नहीं यार, टपटा नाम भी कोनी आवे। मोमोज, ये मोमोज के हो भाई? मोमोज खाण की चीज हो, बढ़िया लागे, फ्राई करवा लेवे, स्टीम करवा लेवे। स्टील? लागे। स्टीम कही है बाबू, मैंने स्टील ना कही। स्टीम के हो है? स्टीम वे हो जा है मैदा, मैदा के। मैदा, मैदा के भी बनन लाग गए। और के? मैदा हो मैदा। मैदा। अच्छा, मैदा। स्टीम। बाबू तो नहीं मेरा। बावली छोरी है ना भाई। मन्ने के बेरा, मतलब खाई ना बड़ाई है। अच्छा। मैं तो तन्ने कहूँ, ध्यान तो रखा ना बेटा, देख। गर्मी हो गया ना बाबू। गर्मी राड़ पंखा तो लाग रखा भाई, तेरे भाइयां ने कहे पंखा लवा दे। ते इतने आण में पसीने आ लिए मेरे तो। तो फिर तू ओड़ा घरां पंखा नहीं सरा है, कूलर नहीं सरा, आड़ा बाबू पड़्या रहे, मच्छरां मार दिया, तो मच्छर खा जाए। एक तो दोफारी में आई तू, सान आई आड़े, बरण बरण। मैं नहाऊं आड़े। क्या था? मैं तो वहीं आ गई थी, आंटी फिरती, मैं नहाऊं, के बुरा हाल हो रहा। भाई तेरे नखरे हो रहे हैं, मन्ने बेरा लाग गया। और के? हाँ, बाबू कानी भी देख लिया करो, तू आओ तो ती चाय घूंट बनवा लिया भाई। कै बे चा पिया करे, तेरे ती चा बनाई आंदी जावां। हाँ, तू कै बार चा बनाई देगी, न्यू बता। तीन बार तो पी ली तने। मन्ने से 10 बार पी लियो, तू आड़ा कै दिन में आई, न्यू बता दे। फिर मैं ही बना ल्याऊंगी। ही बना ल्याऊंगी। दोफारी में चक्कर काटे जाइए। और के? और मन्ने को था, सिलाई सेंटर में कई दिन और जागी? एक महीना चले जाऊं। एक महीना? तो एक महीना तो भाई ने सुन ले, चलो फिर तो ठीक से पढ़ाई बढ़ोतरी होई ली। न्यू कराए वो बालक सा देख के ना, तन्ने भी धर्म धक्का दे दिया। क्यों धकान लाग रहा है बाबू, छकली आ गई मेरे ते। ऐसे क्या करा बेटी, तन्ने कोनी बेरा, छोरी किसे घरां कोनी खड़ा करा। ब्याह थे आगे ने प्राप्त होना है पड़ेगा माँ बाप ने। है ना? डट जाई बे तो कर लेवांगे, किते नहीं भाजते। बेटा भाजने की तो बातें बुरी हो, ये तो कदे मन्ने नहीं सोचनी चाहिए। तो कैंपर किसा धरया है अड़े? कैंपर बेटा, यो पानी खातर धरया है। तेरा भाई ने बता लिया, अब इसमें साथ में पानी सीळा रहेगा। एक सीळा ताता है मेरा, बड़ी मंदी का पानी भी अच्छा वो लगना ने। बताओ क्या कि आरओ, आरओ का पानी धर रखा है, फिर तिस तो कोन जांदी। बढ़िया रहा आरओ का पानी। बढ़िया तो तिस तो कोन जांदी फिर, के करूं मैं तो अपना वो बर्मा पानी बढ़िया लगे मन्ने तो। नलके पे पिया आगे। नलके पे जाऊंगा, लेके दे दिया कर। हैं? नहीं तो करने कने बाबू एक टोकनी में रहता जाऊंगा यार। मैं तो ही बता दूं, तू मेरे हाथ का जरूर पिए। वाह भाई वाह। आए, बेटी तो बाप की बड़ी लाडली हो से। तो इसी क्या तो है? तो बाबू मैं करण तो लाग रही। के करे है तू, आड़ तो तेरी सज जाएगी। सासरे जाए जब न्यू करेगी। उड़े भी तू आ जी। अच्छा, मैं आऊंगा तेरा पानी भरना खातर। बावली छोरी है। काम करे। पंखा भी तो रहा तो ना, उड़े लगा ली ना। कड़ लगा ली। चल उठा। अच्छा, पंखा यो भी ठा ले जा, खराब पड़ा है, के करेगा, शर्म आ रही है। ना बेटी, पंखा डलवाऊंगा, वो सतीश नहीं है। और नु बिजली का काम करा, बताऊं, उसने कहूंगा, भाई, ठीक कर जा। यो भी खराब हो रहा है यो। के, गंडासा? काटण का। सैनी काटण का है, तू तो सब क्यों भूल गई? तने न्यू बेरा गंडासा है कि, हैं? तो मैं बाहर जान लगी, तने बेरा नहीं। बाहर जान लगी। मेरी बात सुन के मैं काम करया कर। और ना सासू है ना तेरी, पकड़ पकड़ घुमाओगी तने, मारी करेगी। आहो, आपे देख लूंगी मैं उन्हें। देख लेगी। उल्टी बोलेगी उड़ै। ना। और तेरा तो बोलूंगी। तेरा मायका कोनी होगा, वा सुसराड़ होगी, तन्नै बेरा है कि नहीं? माँ, चा बनाऊं, रोटी ल्याऊं। और आड़ै कोनी करै, हैं? ठीक है बाबू, तू तो ने भांडे जावे तो यार। अच्छा, मैं भांडे जाऊं, देख ले, मैं काम की कहूँ, बैठ जा रहा। ना, मैं जाऊं। बैठ बेटा, बैठ, 2 मिनट और बैठ। मन्नै गर्मी लाग गई अड़ै। मन्नै बेरा बेटा, गर्मी लाग गई है, फिर गर्मी भी सहन करनी सीखो, है ना? सारी हाण पंखे पंखे में बीमार हो जाओगे। मैं तन्नै ना दूं बेटा, अच्छी बात कहूँ तन्नै, मेरी बात राह की है, बेराह की एक भी कोनी। देख, मेरी बात सुन, पंखा नीचे रहेगी तो बीमारी का घर बनेगा, कूलर के नीचे सोओगी, सारी देही आकड़ जाएगी, एसी में सोओगी, मौसम जो अपनी गर्मी का है, गर्मी तो हो कोनी, ठंड होएगी, तो नहीं बता उसमें जो मौसम चाहिए आपां नै, वो मिले कोनी तो क्या होगा? बीमारी बढ़ेगी। और दो बात बता बाबू। यो आरओ का पाणी देख ले तू, यो बढ़िया है? और इसा लागे है जणो गंडे का छोतकर नहीं चूसड़ा, वो दोबारा चूस लिया, किमे कोनी इसमें। आरओ के पाणी तो बढ़िया पाणी कोन्या। अच्छा। हाँ। ये बुढ़ड़े डोकां पाणी पी पी मर गए, वो पागले थे। तो कोन्या रे, वो पहलड़ा जमाना, क्यों ना समझ में आती तेरे? अच्छा, मेरे तो समझ में, वाह, बहुत बढ़िया। मैं बताऊं, ये फ्रिज पर का पाणी पीणा छोड़ दो, कोए दिन जीणा सै तो। तू नू चाहवै इसी गर्मी में भी हम ये मटका पाणी पींदे। और के, मटका पाणी थ्यावा किसने, बोली देवता रे भी को मिलता ना आजकल तो। जरूर है। अच्छा, तू न्यू करिए, घरां जाण की तन्नै लगन लाई री, मन्नै बेरा है, है ना? न्यू करिए, सोमबीर ने कह दिए, न्यू बाबू कहता, तमाखू खत्म हो रहा होगा, तमाखू पहुंचा देगा। तन्नै होका प्या दिया। सारे बाड़ा खिंडा दिया, पता नहीं कौन आवे सै। पूजा। हाँ। आजा को बार। के आजू है, सारा बाड़ा खिंडा दिया, बेरा नहीं, मेरे सासू आई थी, एक बार छोटनी आई थी। हे बेबे, इतना घाम पड़ा है और तू फिर भी घाम में काम कर रहा है। ए, मन्नै सोचा घणे दिन हो गए बिटोड़ा में जाए, ब्याह पाछे मैं आई कोनी थी, नूने मन्नै फिर संभालन आ गई। तू बता, तू कित जा थी? हे कित्ते नहीं, मैं तो सूट आली गई थी। सूट तेरे सिमावे है के? हाँ, सूट सिमाऊँ हूँ। अच्छा, यो भी सुथरा सिमा रही है? हाँ, ब्याणी सिमाया था ये तो। सुथरा है यो भी। मेरी माँ ने सिमाया था ये तो। अच्छा है। हाँ। और ठीक ठाक सै सारे? हे, सारे ठीक सै। अच्छा, नू बता, इब तो तेरी देवरानी आ गई, फिर तू काम क्यों करे है? ए, मन्ने सोचा वा नई नई है, परसों माँ गेल आई थी वा। अर इब के उसने काम की दाब गेड़ांगे यार, मन्ने तो नू सै बेरा सै आड़े का। बेबे, नू थोड़ी हो है, कम से कम उसने भी तो करना चाहिए काम, जितना तू करे है उतना ना बने, कम से कम थोड़ा बहुत कर ले। ए प्रीति, न्यू तो तू ठीक कहवे सै, फिर बेबे वा नई नई आई सै, इब्बे काम में लाणी ठीक बात कोनी। ए, देवरानी तो मेरे ब्यारी है, मन्ने तो कमरे ते बाहर भी ना लिकड़न दे, और मैं तो ये आई हूँ एसी में ते लिकड़ के, घाम तो उठे ही कोनी बेबे। ए बेबे, फिर काम तो करना ही पड़ेगा, चाहे वा करो चाहे मैं करो। क्यों बेबे, तेरा कौन सिम रहा सारा काम? उसने भी करना चाहिए काम, जितना हक तेरा है उतना ही उसका है। ए कहवां तो सां काम की, फिर अगली थोड़ा बहुत जिसा बना है कर ले है। सही कह है, पहले तो मेरे लेण लाग गई उसने, चाहे उसने खींच के रखेगी ना तो एक काम देगी वा, नहीं तो जा लेगी वा ऊपर, घणी तेज बनेगी वा। और तेज तू भी घणी सै, कि मैं काम की कहूंगी ना दीदी, यो तो मन्ने करना ही कोनी आंदा, पहले ही बात मोक दे है कहण ते। सिखाया कर उसने काम। और पूजा, मन्ने तो घणी तेज लागे वा, देखी हो ना उसकी बात ते। नू कहे, मेरे पे ना पड़े काम को, मैं क्यों काम करण खातर आ रही हूँ। अच्छा, तन्ने मिली थी के? और? कद घर ने गई थी तू? हाँ, थोड़े दिन हो गए जब गई थी मैं घर ने, तू मन्ने मिली कोनी, तू शायद घेर कानी थी। हाँ, मेरे तो घेर का ही कोनी पड़ता, घर का तो पाछा करूँ ना, घर का माँ करे और घेर का मैं करूँ। एक तेरी माँ, एक तेरी ननद और एक तेरी देवरानी, सारा दिन हांडी जाए गालां में धक्के खांदी, उन्हें तो किमे काम सै ना, और तू सारा दिन काम में टूटी रह है। ये ठीक कहवे सै, सारी हाणा मैं तो काम करे जाऊं, घर ने जाऊंगी जदे माँ कह देगी, बेटी इब तू बाड़े का करया, बिटोड़े का करया, इब घेर का करया, इब भैंसा का करया, ये मन्ने तो सारी हाणा पीटे राखे काम में। और तेरी ननद है, कद्दे भी उसके कान ते फोन कोनी हटे, जितनी बार भी गाल में जाओगी, नू रखे कान पे फोन नू। भाई, ब्याह थोड़ी दी वा, कम से कम थोड़ा बहुत तो देखना चाहिए उसने, शर्म ही ना आवे। उम्र हो रही है, किमे तो काम कर ले छोरी। ये वा किसा काम करे थी, और उसने तो कह देना, तो मेरी सासू ससुरा जमा खाण ना आवे है, मेरी छोरी ने काम के क्यां ते लाओ हो। वाए बात ने, तू भोली रह रही है, जो तू इनका आगे काम करे है, और जब तू इन वर्गी हो जाएगी ना, जब चलेगा कर। और मेरी बात सुन ले, अगर तू मत करिए काम, फिर देखी तू। ठीक है वैसे, ये मैं भी जद ही करूंगी काम, जद वे करेंगी। मैं भी अड़ के बैठ जूंगी, देखूंगी कौन सी कोन करदी। कोई जरूरत कोनी, सीधी कह दिए, मेरी कोई हिम्मत ना, तम ना करो तो मैं क्यों करूं? और बेबे, सारी हाण पाटे टूटे पहरे जाऊं, ये देख। हैं? हे साची कह है। मेरा भी तो जी करे है सिंगरण डोरण ने, एक तू देख कुकर रवे है, और वा छोटनी तो पूछे ना, दो तीन बार तो नहावेगी जरूर, तो नहाण ने भी टेम नी लागदा काम के चक्कर में। देखिए सूट, जद की आई है, जद की यो पहरण लाग रही है। ए बेबे, के करां, नई नई पहरण का जी तो करे सै, फिर टेम तो कोन लागदा। नू सोचा इब घेर का काम हो गया, इब तूड़ी में भर जागा ये, फिर नहा के जाऊंगी। कोई जरूरत कोनी, अपने सिंगरया कर, आराम तै रह्या कर, जित जी करे उड़ै जाया कर, जित जी करे उड़ै आया कर, आराम तै खा पी ऐश ले। इब तू टेंशन मत ना ले, अपने आप हैंडल कर लूंगी उनने मैं। और साची, तेरी सासू तो कल तेरी चुगली पीटे थी। अच्छा है। वा तेरी ताई है ना, उसकै जा री थी। मेरी चुगली लावै थी? बोली, म्हारी तो छोटली बहू जमा अच्छी है, बड़ली तो म्हारी क्यां ए कर्म की कोनी। अच्छा है, मैं तो इतनी सेवा करूं माँ की, और मेरी ए चुगली लावे। मैं बताऊंगी उस बूढ़ी ने तो। रोटी खांदे हो तो रोटी हाथ में तै खोस ले, इतनी चंडाल बहू म्हारी तो। ए, देख कितनी झूठ बोले है। ठीक सै, बुढ़िया आण दे, आज मैं घर ने जाके देखूंगी उसने। आज ही कर दिए काम, ना तो उसने भी के बेरा पाटेगा कि पूजा के है। टेंशन मत ना ले, ये मैं ना आंगली पे नचाऊंगी। जुकर वा उसमें मूवी में कोन नाचे शाहरुख खान में, शाहरुख खान की बहू थी वा, उसने नचाई थी अपनी सासू। हाँ, सही कहे। नुए नचाऊंगी। ये तो नू सोचे, पूजा गरीब घर की है, तो इसने गेल नू ए करी जा और नू ए काम करी जागी। और नू कोनी बेरा, पूजा सब तै घणी तेज है। ठीक है वैसे बेबे, इब मैं भी तेज बन के दिखाऊंगी। एक काम कोन करूं, सारा बुला बुला के इन पे करवाऊंगी। ठीक सै, आप ही लागी रह, पड़े रहने दे गोसे, हो ही जाए काम। दरड़ में पड़ो गोसे, मैं कोन करदी इनका काम, बिटोड़ा बिटोड़ा, मेरे बुलाऊं तो सारे पड़ोसी उठा ले जाओ। हर कर ले आराम, जा। ठीक सै, इसी चोखी आई, तेरा धन्यवाद करूंगी, तन्ने मेरी आंख खोल दी। मैं तो आंधी हो रही थी उनके मुंह में। कोई ना, तू आ जाया कर मेरे धोरै, टेम लागे जब, आवे कोन तू भी। ए, मैंने सोच्या करदी काम कर ल्यूं, इब मैं नहीं करदी काम कुम, तेरे धोरै आया करूंगी। दो टेम आया कर। ठीक सै, सवेरे सांझ रोज हाजरी लगाऊंगी। ठीक सै। ठीक सै। धमकाइए तेरी सासू ने। हाँ, ए, मैं भूल गई, चल। ठीक सै। सुनाइए उसने अच्छी अच्छी। ठीक है भाई सुमित। तो सामने के धर दे। चल पड़ा है तड़के। कोई ना, सामान पैक कर लूंगा मैं। 40 बस्ते चलेगा। चलो ठीक सै। पूरा। किन्ने जाने की बात करे? देख, आराम तै बोल। क्यों? तू सुन तो ले, के बताऊं सूं, पहले छो मारी तू तो, कि मैं सुण्या ना बात ने। तो बिना पूछे किन्ने जा सके है? सुमित का फोन आ रहा था। फिर के कह था? वो न्यू कह था, भाई आजा, मेरे ऑफिस में जगह है, 15,000 रुपये दिवा दूंगा तेरे ताईं, गुड़गांव में लागणा सै। घणा स्याणा नी बन गया, वो लाग रहा करना है, आपां ने के जरूरत है काम करने की इतनी? ओ, वो तो लाग रहा है, फिर आप ही बताना, फ्यूचर देखना है। के फ्यूचर देखना है? ब्याह ने कितने के दिन होए हैं? या बात पहले सोचा रे, पहले लाग जा रे। अच्छा। क्यों पछतावा करवाया? तो भागवान, महीने में 2 दिन तो आ ए लूंगा मैं, उड़ै बसूं थोड़ी हूँ जाके। अच्छा, इतने मैं और काम पिटूंगी, जी तो मन्ने ले चल उड़ै, अच्छी टाल कर दे। ओ, 15,000 रुपये बताए सै, 15 लाख ना बताए उसने सैलरी। फिर के जरूरत है? कोई जरूरत कोनी किते जाने की। वो तो देखो, अच्छा काम लागण लाग रहा हूँ, हिचकी मारण लाग रही बिना काम। न्यू बता, तेरा समझ में कोनी आवे के? चल, तेरी लुगाई तन्ने न्यू कह भी कोनी जाना, उरे देख ले कोई और बतेरे काम है। तो अड़ै के काम सै, जे भियानी जाके लागूंगा तो 6,000 रुपये देंगे, उनमें तो 2,000 रुपये किराया लग जाएगा। 6,000 खरे है अभी। तो खैर। अरे इबे तो वो जेठ जी लाग रहे हैं। देख, मैं तन्ने सही समझाऊं, नया नया ब्याह होया अपना, कोई जरूरत कोनी घर तै बाहर जाने की। समझ गया स्याणी, तू के कहना चाहो है, मानू हूँ, मैं चल जा, तेरा जी ना लागे, फिर जी तो मेरा भी ना लागे, फिर के करां, रोजगार टोहण लाग रहा हूँ मैं, रोजगार मिलण लाग रहा है इस टाइम पे। इसी बात समझ ले। समझ गया मैं तो, जे तू नाटे है तो टाल कर दूंगा, फिर नहीं होता, ठाली बैठी कै दिन पार पड़ेगी, खेती में इतना बचत कोनी आंदी। मैं न्यू कद कहूँ भी पार पड़ जाएगी, मैं तो न्यू कहूँ साल 6 महीना रुक जा, फिर लाग जाइए। तो फिर लागना है, इसा इब चल गया, इसा पच्छे। अरे न्यू था, जे इब लाग जांदा ना, तो साल 2 साल में इसा जुगाड़ हो जांदा कि तन्ने सेती ले जांदा मैं। फिर तो साल भीतर भी नाटन ला रही है। फालतू बकवास तो करे ना, जितना कहूँ नी उतना सोचा कर। आज मन्ने मेरे घर भी जाना है, ओड़े ले चालिए, मिल के आऊंगी। ओहो। ओहो, क्या होती? 20 साल की घरां हो के आई थी, जी क्यां तै को लाग रहा? देख, मन्ने मेरी माँ की याद बहुत आ रही है। अर इब्बे के कई साल हो गए जो इसी तावली भूल जूं मैं। मेरे तै बड्डा फोन रखा है तू, वीडियो कॉल भी उसमें देख, बात कर सका है माँ तै। अच्छा, फिर वीडियो कॉल पे फेरे ले लिया रे, बहू आपे आ जा रे। बात ना तो तुम चपड़ने कोन देवे। तो सही कहूँ मैं, जे सारे काम फोनां पे होंदे हो, तो के जरूरत है घर बसाण की? न्यू बस जाएंगे फोन पे। तो ठीक सै भागवान, तो ले चलूंगा। कड़ा ना करया कर तू, एक अस्त बोल ले। माँ सुन लेगी, बाबू सुन लेगा, बिना फेर के गोली मारेंगे? दूसरे गेला बोलूं मैं, अपने धणी गेला बोलूं। हाँ, तो अड़ोसी पड़ोसी क्यों सुनावै है? वा देखी भाई बिमला, वा देख टुकुर टुकुर उधर देखण लाग रही सै, इब मुंह फेरया मैं, परे नजर गेरी जी। उनकी तो आदत खराब है, आपके घर तो झांकती कोनी। सुन दियोगे उसने। बेकार है, परने मुंह कर लेनी। पहले परने मुंह कर लिया उसने। क्यों? फिर के देखा थी ने? अरे कितनी बेशरम, आड़े ही खुंड बजा लेगी तेरे गेली। क्यों बजा लेगी? उसते घाट कोनी मैं, एक दो सुन के जाओगी, आओगी तो। ओहो, घाट तो तुम्हें ख्याल सुर्पनखा ते भी कोनी। क्यों? और के कर दिया मन्ने ऐसा जो नाक कटवाऊं? तो अस्त तो बोल ले, रोला वगैरह नाक कट की बराबर बात हो है। देख, इस आदमी के काम देख ले, मेरी मेर कोन लेवे, उनका नहीं बोलण लाग रहा। हाँ, वा कती कुलछणी है, कलियारी सै, भाई रोई सै, राजी सही। हाँ। लुगाई आले गाल भी दे दी उस ताई। बस, यो काम ठीक है। हाँ, न्यू बोल्या कर, फिर तो ठीक रहेगा। हाँ, ठीक सै, भागवान, तू कहेगी ना, उसे ढाल कर लूंगा मैं। इतनी ताती तावली ना आया कर, जे तड़कै गाम जाणा है ना, तो भागवान, एक हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, शाम में घर आवांगे फिर। तड़कै नहीं, आज ही जाऊंगी। आज? हाँ, और माँ ते बात तू करेगा, मैं कोनी करदी। ले, ले के हो थी? बीच में पीस लो तो हमें। तो क्यों? ल्याण तू ही जांदा होगा। तो इतने तो मिलवाण लेके जाऊं मैं। अब मैं कहूँ, एक दिन डट के आवांगे। कोई बात नहीं, वो तो तन दो चार दिन डटना है, तो मैं दिखाऊंगा वापस फिर। बात देख लेंगे। वे मेरी सहेली और आ रही हो नी, अर वा मेरे काका वाली छोरी आ रही होई, तो दो दिन रह के आऊंगी, नी मैं शाम ने आ जाऊंगी। तो एक काम कर, तेरे भाई ने बुला ले, वो ही ले जाएगा आके। क्यों, मेरे भाई ने और काम कोनी? अच्छा, जणु मैं निठल्ला हूँ, मन्ने काम ना है। घणी फालतू नहीं बोलण लाग गया तू? ना, ना, फालतू तेरा कड़त बोलूं था स्याणी। वाह बात सै, ब्याह के हो जाए, आदमी की जेल हो जाए है। तो टाल कर दे री सब ब्याह करानी, जे तेरा बस का ही नहीं है तो सब दिन माथा खाना, इसका तार ठीक कर दे। तो खराब क्यों करया था? पहले खराब कर दो, फिर माणस ने ठीक कर दो। चिप जाएगा माड़े किते। कौन आ गया यो? कौन है इस टंकी में? सर फोड़ेगी के? फोड़ेगी सर। फोड़ दिया। तो इस टंकी में क्या करे तू? के बोल लाग रही है? अर कड़ै चाल के जा रही थी? मैं तो घूमण जा रही थी। घूमण जा रही थी? करोल बाग साइड? घणे नहीं बोलो किबे? उरे ना आ जा तो। उरे ना आ जा। तो इतने किस तरह बोलो हो? ना, मैं तो न्यू ए कहूँ था, न्यू घूमण जा रही थी, मैं तो उस तरह कहूँ था यार, करोल बाग में जा रही थी के, अपना तो उरे किमे है भी कोनी। तो फिर मैं चाचे कान जा रही थी। यार देख, मन्ने उरे कितनी देर हो गई चक्कर काटते, भीतर जाऊं तो आप बोड़िया सै। फिर क्या हो गया तो? इब्बे तो गई थी। यार देख, तने टंकी कही थी, अगर बड़ी टंकी ले आई अपना अपना कमरा खातर, तो जब ले आऊं मैं, इसने लगवा ले, फिटिंग करवाऊं, प्लम्बर ने बुलाऊंगा। हाँ, टंकी तो सुथरी आई, महंगी आई होगी। और? क्या की आई? 5000 रुपये की। हैं? है क्यों होती? सही है, बाकी है ना, घणी बड़ी। हाँ, सही है। मर सकूं जाके ना। देख, आए ना वार कोनी होई सै, पहला ही कसुण काट दे। ड्राम थोड़ा सही इसमें घाल दूं तने। लीला ड्राम याद है के? तो भी उल्टा चक्कर चला दूं के? घाल दूं तने। काला भी है। तो तू मन्ने क्या था बताओ सै, भगवान दे मैं तेरा आगे हाथ जोड़ लूंगा पहला ही, ठीक सै? ठीक सै। अरे मैं कहूँ थी, कई दिन होगे, घर ने जाऊंगी मैं। घर ने जाओगी? हाँ। इबे के करेगी घर ने जाके ना? जाऊंगी मैं तो। तेरा तो बिघन सै यार, एक बार जो बात कह दी ना, वैसे। तो फिर क्या हो गया? एक महीना हो गया मन्ने गई ने, और कई दिन हो गए बाट देखते हैं, मेरी माँ के रोज फोन आओ है। तो फिर किमे बात कोनी, मेरे लेखा चली जाइए, माँ तो पूछ लिए, बाबू तो कर लिए बात। मैं क्यों पूछूं किसे पे? तम पूछो। यार, किसी बात करण लाग रही है प्रीति, तन्ने पूछनी पड़ेगी, बाबू तन्ने बेरा है, मेरे पे तो पहला ही चल रहा है। ना बुझू, और इब करूँ पैकिंग, छोड़ के आई और। यार, क्यों मेरा फांसी फांदा वो कर रही है तू? के? के? कर लूंगा तो बात, कोई बात कोनी। हाँ, और रुपये दे दी, बाजार में जाऊंगी। इब और के रह गया? भैणी जाऊंगी तो बाजार में भी जाके आऊंगी। अरे सूट सट्टा लेके जा रही थी, बता होती तो के रहा है वो? तो वो तो सूट सी भी रहे थे, उनकी पूछण गई थी, न्यू थोड़ी कि नए सूट ले आई थी, कद ले आई थी, मेरी माँ को गई थी, जब मैं ले आई थी मैं वे। फिर इब तन्ने तो है ना, छाती पर राखी है कती। एक बात तो है, घणे बोलण लाग गए वे। ना बोलूं कड़ा हूँ यार, तेरी हाँ में राखूं सूं। हाँ में राखो, तो न्यू कोनी कहो, न्यू पूछो कितने रुपये चाहिए। ठीक सै, कोई बात कोनी। कितने चाहिए फिर? 10,000। 10,000? के? अपना उरे लो तो पेड़ भी कोनी लाग रहे, तोड़ के दे दो। बहुत जबान चल रहा है। किस गेल बैठा करो? किसे धोरै कोनी बैठता। यो डंडा मेरे काम आओगा ना कि तेरे? ना, इसमें वो थैली पड़ी थी। इस टंकी नै लाए नै एक दिन ना होया है, इस टंकी में घाल के मार दूंगी। यार प्रीति, आडी आडी बात ना करया करे। फिर आडी बात तम करो, रपी दे दोगे तो क्या हो जाएगा? देने बस तो पड़ेंगे। रपियां के ऊपर तू अपना आदमी नै मार देगी, हैं? मार दूंगी। देख के राजी हो गई, हाँ, मार दूंगी। मेरी बात मान लिया करो, मन्ने क्यों बोलना है फिर इतना? पां दाब दूं? दाब दो। त्यारे बैठी तो सारे कामां खातर, है ना? और एक बात और कहूँ थी मैं, उनकी बहू देखी है, कदे घर तै बाहर भी कोनी लिकड़ै। मैं क्यों किसी की बहू देखूंगा? तू, मैं बहू देखूंगा, फिर तू छो में आओगी, तू उनकी बहू देखा था। अरे मैं नू कहूँ, उनकी बहू देखी है, कदे घर तै बाहर कोनी लिकड़ै, सब दिन भीतर ही भीतर रहे, और मैं सब दिन हांडी जाऊँ हूँ। देख स्याणी, मैं दूसरी के वो जो बहू का चक्कर आपां तो पड़ते कोनी, ठीक सै। मेरी बहू मेरे लहू ना फेर दे। ठीक सै तो न्यू बताओ, कर लूँ के पैकिंग मैं? कर लो। हाँ ठीक है, गाड़ी धुआ लो फिर, भुंडी हो रही कती वा। ठीक सै। हाँ, सुथरी ढाल धुआ लियो। हाँ। हाँ, हाँ मत करो, जाके धुआ लो इबे। तो मैं खुद धो लूंगा, जरूरी है 200-250 रुपये खराब करने? के? फिर थारा घर छोड़ के आणी है? और के, घर नै जाऊंगी। फिर मेरे पै तो नए कपड़े भी कोनी है। सही सही है। नहीं, नहीं, के? के कहन लाग रही है? सही लाग रही है। अच्छा, इनमें? और? परसों पहरे थे। दूसरे पहर लिए तो, धोए थे मैंने, वे पहर लिए तो। नए कपड़े, ब्याह भी हो लिया इब आपका। इब कोई जरूरत ना नए कपड़े पहरण की, इब तो बहू सुथरी लागेगी पहरेगी तो। अच्छा। हाँ। खुद तो नई साड़ी, नए सूट बेची है और मैं नुए चालूं। तो फिर बहू तो पहरा ही करे, आप कर लो टिक्का बिंदी। ठीक सै जी। हाँ। तो ब्याह आले पहरने पड़े हैं मन्ने। कोट पैंट पहर लियो। हाँ, गर्मी मार दे मन्ने। तो गाड़ी में तो एसी है। एसी है, पर थारा घर ना तो एसी कोनी। के? के? ना, कोई बात कोनी, मैं देख लूंगा, जींस धरी है ना, वो पहर लूंगा यार। हाँ, न्यू लाइन पा जाया करो अपना पे। ठीक सै। पौधां में पानी घाल्या था के? इब आया हूँ यार। तो कितनी बार हो गया इन्हें? देख, मेरी बेइज्जती ना करया कर, वो छोटनी बहू भी भीतर है। फिर है तो मैं क्या करूँ? मन्ने किसी तै कोई मतलब ना है, आप तो मतलब तो तन्ने उड़ै बिठाए राखे प्लाट में। फिर प्लाट में अपने लक्षणां सिर ही बैठे वे, धक्का तो कोनी काढ राखे मन्ने। देख, वा बहू न्यू सोचती होगी के ना, देख ताऊ की के खराब माटी कर राखी हो, बोलता है कोनी। ओ ताऊ ने ताऊ, ताऊ का नाम भी बड्डा है बस। अच्छा। ताऊ कोनी काम का। ठीक है जी, जाओ रोटी खा लो फिर, बना राखी होगी उसने। हाँ, बना राखी होगी। हाँ। मैं न्यू कहूँ थी, गर्मी भी हो रही है, मेरी माँ खातर ठंडा ठंडा ले चालांगे, और वे हांसी आली पेड़े आया करने, वे भी ले चालांगे। अरे बटे वो हम जा सके। तो फिर ले जाया करें, खाली हाथ थोड़ी जाया करें। अरे तो फिर आम का सीजन है, आम ले चालांगे। ठीक है जी। ठीक है। लिस्ट बना लिए। फटाफट जाके तैयार हो, इतना मैं भी तैयार हूँ। और गाड़ी धुआ लियो, कदे कपड़ा मार लियो उसका, मैं धुआ लूंगा तो लिख के दे दे मेरे तै। हाँ, के? घणी ऊंची आवाज में बोलो हो। तैयार हो लूं मैं। पूजा, ए पूजा, खड़ी हो ले न बेटी, देखिए टेम। के सै फिर, के हो गया टेम का? के हो गया टेम का? एक काम की टेम सै अर तू सुत्ती पड़ी सै। फिर सोण का कौन सा टेम है माँ, कदे सो जो। हाँ, ये न्यू क्यां तै बोलण लाग रही सै? ठीक बोलूं सूं, तम ए न्यूए काबू में आओगी। क्यों काबू ना के बेटे, हमने के किमे कर दिया? रहण दे माँ, घणी भोली मत ना बणे, बाहर न जाके तू चुगली लावे है। ए मन्ने किसका आगे कह दी, किसका घर रो दिया, न्यू तो बता दे एक बार। किसे का घर छोड़ रख्या है तन्ने? सबके घरां जा जाके मेरी छोटनी बहू न्यू सै, मेरी छोटनी बहू इतना काम करे सै, उसे पे करवा ले जाके। इसी कौन सी वा खप्पर भरणी जो उसको मैं मारूं छाती में टक्कर, एक बार बता तो दे मन्ने। तन्ने तो बेरा सै किसा का कह के आई है। ए मैं किसे का आगे किमे कोनी कह के आई। रहण दे। क्यों जोर जोर तै बोलो? तू तो रहने दे, तू तो नाश की जड़ सै। क्यों, मन्ने के कर दिया पूजा? इतनी क्यों बोलने लग रही है? काम का तो हाथ लांदी कोनी, और किसने कहूं? के बात है, घर में मैं काम कोनी करती? के काम करे सै तू? अच्छा, देख ले माँ। ए, न्यू फिरे ना, तो न्यू बता दे एक बार, तेरा घर किसने बाळया है, के गया सै? मेरा लिकड़ जाए मेरे मुंह तै किमे। के लिकड़ जाएगी? तू काढ ले आज। घर तै बाहर जांदी कोनी, फुट्टे ओड़े नोहरे में जाके दो घड़ी बैठ जाओ, थारा वा भी सुहाण कोनी। तू कोनी जांदी के घर तै बाहर? 24 घंटे घर तै बाहर रहे तू। माँ, तू तो कहवै थी मेरी बड्डी बहू इतनी स्याणी है, समझदार है, मेरे आगे बोलती ए कोनी। या आज इतनी जबान क्यों काटै है? या देख ल्यो सती सावित्री, तू तो बोलती ए कोनी, तेरे तो जबान ए कोनी। एक तो देख पूजा, लिमिट में रह के बात करिए, सती सावित्री हूँ, तेरे आली तरियां कोनी गोबर खाणी। अच्छा, तन्ने कच्ची गोबर खाणी देख ए ली? बस ए, टिक जाओ। न्यू बता दे, पाणी कड़ै मरण लाग रह्या सै, अर कौण तेरे पूळे फूक के गया सै? कोए कोनी फूक के गया, मन्ने दिखती कोनी, मेरी फूट रही सै? ना, तेरी तो फूट ए रही सै। आज तो पहले तो ये बात कोनी थी। तन्ने या तो घणी अच्छी लागे, मेरी छोटणी बहू इतना काम कर दिया। मन्ने तो दोनों अच्छी लागो सो। देख, काम करेगी तो के होगी? ठीक है, तू के करे? तू बाहर हांड्या होवे, गोबर गेरया होवे, बस उन्ने नीरया होवे। फेर वो काम कोनी, तू के करे सै? घर में चार बासण मांज लिए, यो काम हो गया। अच्छा, तेरा दिन तो लिकड़ जे लुगाइयां गेल्या चुगली करण में। मैं के माँ की ढाल सूं जो चुगली करती हांडूंगी? मन्ने इतना टेम कोनी। तन्ने तो टेम ही टेम सै, चार तांसले गोबर के गेरै, सब दिन लागी रहे लुगाइयां गेल्या बात मारने। तू रहण दे, तू गेर लिया करे, तू कौन सी दूर सै? सारे घर का धंधा फूकूं, ओड़े का भी करके आऊं, अर तू भी बोले सै। क्यों? बोलण में मेरा के मुंह सिम रहा है? बराबर की हूँ, बराबर बोलूंगी। जब धंधा ही फूक दिया, तो फिर रह गया के? इसका माचिस ए लगा दिया कर, राख बन जाएगी। ए माँ, सो जाया कर फिर सारे दिन तू रहण दे, तन्ने इसे की बात भरनी सै ना, तो एक काम कर, मन्ने न्यारी कर दे, मैं तो न्यारी होऊंगी। असली बात तो या थी माँ, इसने होना था न्यारा, सीधी थोबड़ा करके कह दे रे। फिर सारा दिन काम करी जाऊं, क्यों? न्यारी तो होऊंगी। ये बता। ए, चुप हो जा ना। कैसे माँ, तू भी इसे की बात में आ गई? घर में छोरी कुंवारी बैठी सै, बात आओ सै, उसके हाथ पीले कर ले तो फिर हो जियो न्यारे। फिर क्यों बिठा रखी सै आड़े घोड़ी ने, ब्याह के घाल दे अपने घर ने। जबान संभाल के बोल, ना एक मारूंगी थपेड़ खींच के। अच्छा, अब काना का फोन ला ला के हांडे जद कोनी कहंदी तू उसने, बिगड़ रही तो वो पहले से। घणी ना बोले, इस घर की बेटी है वा, सुथरी ढाल सोच ले। तू रहण दे, तू लोगां के कह के आवे जद तो या ही बेटी होगी। क्यों, मैं किसका आगे के आई? सुन। ए माँ, या ला के आवे सै लाए लूतरे। तू न्यू कर जा, पहली ले रियो। उठा उरे तै टांडा। ठीक है, इबे भांडे मांज। गेर दे भांडे, तो तेरा बाप कदे ले ही ना, उठा ले, और रोजे ले रही। ठा लूंगी। आड़े मैं रहूंगी, घेर में चले जाओ। क्यों चले जावां घेर में? उरे रवांगे, तू जा घेर में। क्यों, मेरा खसम कमावे सै? ए। आज ते हमने कोनी कही, खसम वाली आई सै, गेल तो ले आई थी खसम ने। ए माँ, तू फालतू बकवास तो मत ना करे। और ठीक सै, इस आड़ा तो किमे काम भी कोनी करता, इन्हें भेज दे उड़े। हाँ, हाँ, तेरे लायक ला पाड़ा सै बस। न्यारापण की बात तन्ने करी है, तो तू जाओगी उड़े ठा मैं क्यों जाऊंगी? म्हारे टुकड़ियां पे पड़ो, हमने खाण बाजो। आण दे उसने आज, मैं बताऊंगी तमने। के है खसम वाली? गेल तो ले आई थी खसम ने। आज ते हमें बुढ़ी होगी, हमने कोनी कही सै, अक उसने आ लेण दे, तेरा न्यू करवा दूंगी। देख माँ, ये चोल्हे मारण की जरूरत नहीं सै, जब मैं चोल्हे मारण लगी ना, तो छड़े में पाओगी। ओहो, तो सही काम हो जाए बेटी। माँ। ईंधन लगेगा ना, गोसा लगा, परदेसी फूक सी लिकड़ जाएगी, कर दे ना काम है। ठीक सै, लिकड़ जाएगी तो। क्यों माथा मारे इसके गेल? या बोला बहकावे किसे का। मैं किसके बहकावे बोलूं? तू ठीक बोलूं सूं। बस रहण दे नी, तेरे गेल तो माथा मारना बेकार है, सारा काम पड़्या वो करूं मैं तो। कर ले जाके काम। आई, आज या काम करू होगी। मन्ने उसने बता दे, तेरे पायां तले के आ रहा सै, कौन सी आग बळन लाग रही है तेरे? मेरे पायां तले किमे कोनी आ रहा माँ, बस सीधी सी बात है, मन्ने न्यारी कर दे। फिर न्यारी कर दे, ले आई थी तेरा बाप का तो लेके बैठ जा। ठीक सै, सांझ ने उसने आण दे अर कर दिए न्यारी। फिर वो के सिर पर चढ़ेगा? चढ़ेगा सिर पे। ओहो, के थानेदार सै वो, म्हारे जामेड़ा होगा। ठीक सै, जामेड़ा है सै तो मेरा दिमाग ना खराब करे, जा। दिमाग ले नहीं सकतू कान है, चल जा कन के ने, और गेर दूंगी घेर में भांडे ठा के ने। ठीक सै, गेर दिए। जा, जा। जा, जा। काल की मुफ्ती आई और अल्लाह अल्लाह पुकारा सै। ये दसा तो पड़ तो ना जाएंगी। के ना पतो लिकड़न लाग रहे सै, घर का भी ध्यान दे लिया कर। तो के चल रहा है घर में? तो किसे सींग पिन्हा रही है, के हुआ तेरा? सींग भी ना पिन्हाऊं के? बेरा सै आज के हो रहा सै? के टेम हो रहा? 4 बज रहे सै। और जगाण लागी तो सिर पर बुड़का भरण भाजी सै। तो बहू आछो मेरे ऊपर क्यों उतारण ला रही है? न्यू कह सै न्यारी कर दे, न्यारी होऊंगी, वो महारानी न्यारी होगी। कौन सी कह है? देख, आराम। बड़नी। तो फिर तू अपना खांसी क्यों उठाण ला रही है? आराम तै बोल ले। खांसी कोनी, हद पार कर दी। हद पार कर दी तो छोरे सै उन तै बतलावांगे। न्यू हथेली में सरसम हरी हो जाए, उनने कह दे न्यारे कर दूंगा। न्यू मेरे खसम के टुकड़े पे पड़ा सै। ओ, न्यू कोई तेरा खसम सै, म्हारा भी तो किमे लगता होगा। किमे को लगता, उसे का ही लगा सब किमे। फालतू बात नहीं करे यार, तो ठीक सै, वो कह दी उनने। फिर के करे था? आड़े डोबरे गेरने हैं उसके। अरे, आड़े? हाँ, आड़े, चाहे किसे तरह भी रहो। न्यू कह सै, हम ही लिकड़ा उड़ा, हम क्यों लिकड़ा? हम क्यों लिकड़ के जावां? अच्छी सिर पर सारे धोले बाल उड़ा दिए, के बात है? हमने ये ढूंढ मिला गई बे। स्याणी, मैं तो न्यू सोचूं था, मैं कहा सुथरा काम सै, ले दोनों बालक ब्याह गए, अपने न्यू के टुकड़ा खा ले, छोरी रे और गेड़े हम देते हैं। मन्ने के बेरा न्यू उत बात एक बात। हाँ, छोरी खातर भी और बोली थी, के लफ्ज बोली थी, भुंडा ही बोली थी। छोरी खातर? हाँ, अक बोले बेरा ने के रंडी सै के सै, मैं बोली जबान संभाल के, जीभ काट ल्याऊंगी, जब छोरी के बारे में या बात बोली है तो। मैं बताऊं? बोला सारा दिन कान का तो फोन कोनी हटता। मैं बताऊंगा, आपां बड्डे सां। आपां ने न्यू के टुकड़ा खाणा पड़ेगा। हाँ, बड्डे सां। बालक सै फिर भी, किसे ने कोनी देखेगी, न्यू कहेंगे, अक दोनों रांडी रांडियां ने बहू कोनी सुहांदी, एकल्यां ने खाया सारी उम्र। बस। लोगां के मुंह जितनी बात हो यार, तन्ने इस बात का बेरा कोनी। ठीक सै। किस किस का मुंह पकड़ते फिरांगे। मैं तो चुप रह जाऊंगी। हाँ। अर ये बहू तो चुप कोनी रहवै। बहू चुप नहीं रहेंगी तो न्यारी बैठ जाएंगी, अपना खेलेंगी। तो न्यारी बैठ जाएंगी, तड़के छोरी भी तो सिर पर बैठी है भी। तो वो, इसका के कोनी करणा, न्यू बता दे। वो काम मेरा सै। अगले ने कहूंगा, छोरी कुंवारी बैठी है, मन्ने बेरा है। दोनुआं ने कह दूंगा, भाई बात सुन लो, बेशक न्यारे हो जाओ, मगर छोरी ने ब्याहूंगा ना, खर्चा देणा पड़ेगा। बेशक कह दिए, वे तो खर्चा दे कोनी, खर्चा देवे तो न्यारे क्यों होवे रे? बात तो तेरा भी सोचने की है स्याणी, या बात है ना, तो दोनों छोरां ने कह दूंगा, भाई छोरी गेड़्यां में दे, बस तमने जमीन दूंगा, इतना जमीन दूं कोनी, चाहे ऊंचे कूदो चाहे नीचे कूदो। एक बात और सै। हाँ। एक महीने में तो छोरा घरां बड़ेगा, आंदे यो घर में नाचेगा ही पावेगा। उसने न्यू के बेरा, अक बहू में कसूर सै, अक माँ बाप में कसूर सै। इब न्यू तो कोनी बेरा, यो पाणी चाल कड़े तै रहा है, फूक कड़े तै लाग रही सै। स्याणी, एक बात बताऊं? जो छोरा ने तो पहली बेरा पाट जाना है, जो जिसकी भका लाग रही है, उसे की गुद्दी पकड़ूं मैं जाके ना पहली तो। मैं एक बात बताऊं ना, किसे की सिका मानण तै पहले आदमी ने खुद सोचना चाहिए कि या सिका मानूं, इस तै मेरे घर में फायदा सै नुकसान सै। ये बहू आ रही है, कोई बालक तो सै कोनी, कोई अनपढ़ है नहीं, पढ़ी लिखी है, तू और मैं तो ले मान लिया, भाई अनपढ़ सां आपां, किसे की सिका मान लिया, ये किसे की सिका मान लिया, ये खुद सिखा दे किसे ने। सांप टप्या पीछे लीख पीटण तै कोई फायदा कोनी। पाछे फेर के कहेंगी, हाँ, म्हारे पाछे समझ में आई सै। वा इतने जोड़ी में गांठ ले लाग, अर वा गांठ सदा ए अटकती चाल्या करे फेर। हाँ, वो मन तो रहे कोनी फेर। एक बार ऊपर, अरे इतनी थी, सदा मन्ने बड़ाई करी थी, मैं बेरा कोनी छोटनी का दिमाग किसा सै। आज वा छोटनी तो भली कुहागी, अर बड़नी जल्लाद कुहागी। अर बड़नी बहू आपणे कितनी समझदार थी। मुंह में बोल कोन था, कितनी बुलाई ओड़ी बोल्या करती। अर आज वाए बहू सै, सिर पर बोलूं सूं ना, एक बार बोलूं, चार बार बोल के पेंडा छोड़ै सै। फिर तू सोच के देखे ना भाई, अपने घर में कोई सी बीरबानी, कोई आंदी होगी तो कोई अपने धोरे कोई कोनी आंदी। छोरे ने आ जाण दे, बैठ के बात कर लिए, अपनी तो नस पाटेगी हल्ले, बस बता दिए बात। मन्ने तो इतनी तो कदे कही ए कोनी। एक बात तो है नी, सारी उम्र तने यो घर साम के राख्या है, अर इब तू न्यू घर नस पाटेगी। ना, ना, हाँ, तो सदा सदी एक सी थोड़ी चाल्या करे। जवानी में उठगी, बुढ़ापा में ना उठे। बस, चाहे मार और चाहे छोड़। मैं मारूंगा क्यों, पागल हूँ? तू मन्ने खुद कहा करदी, अक स्याणा छोटी मोटी बात घर में हो जा ना, तो उन्हें सुलझाया कर, उलझाया कोनी करे। और आज तू इन बहुआं की सुन के आप बात उलझाण लग रही है। मैं बताऊं, दिमाग में टेंशन ना लेवे, खामखा तेरा बीपी हो गया ना, तो और दवाई लागण का राह हो जाएगा, है ना? एक बात करूंगी मैं। हाँ। या जिस टाइम पे बाहर जाना, उस टाइम पे मैं बाहर जाऊंगी, और मैं उस टाइम पे न्यू देखूंगी, कौन के बोलना सै, कौन किसकी लुगाई, किसी लुगाई का धोरे इसका मतलब बोलना हाँ, किसके धोरे उठा बैठी सै। जिद भेद पाट सके है, छोरे ने बताण तै पहले मैं पर्दाफाश करूंगी। यो काम तो तू करे। और छोरा आ जाएगा ना, जब तई इस बहू ती किमे नहीं कहना, चुप भले। ठीक सै। ठीक सै। ये ढाल लटक गई ना, तो सारे पैर पिटांगे। सारे पैर पिटांगे। दूसरी बात, घर तै माणस जागा, लोग सही होगी। यही तो कहूँ। हाँ। उनको देंगे जान के छोरा रहा करदा बाहर, और बहू लटका दी, सुहाई कोनी। और दूसरी बात, इस बहू ने किमे सोच ली घटी बधी, तड़के छोरी बारणा उठानी मुश्किल हो जाएगी। बट्टा लाग जाएगा। हाँ। सात पीढ़ी तिक्का। जब तो कहूँ, जब मैंने कहूँ, पाथर तळै हाथ आ गया। हाँ। काटना भी पड़ेगा, हाथ भी ना टूटे। भले कहा करे, घिसड़ा लिया तो आंगली गई, हाँ। ठा लिया तो दर्द खत्म हो गया, तो फिर किसने बेरा पाटेगा? यही बात तो सोचनी पड़ेगी। ठीक सै, तो मैं जाऊंगी एक बार। कड़ै जाए? तो घर ने जाऊंगी और बाड़ के कड्डूं। मेरी बात सुन। शांति ते रख करूंगा, मन्ने बेरा तू के कहना चाह। मैं या कहना चाहूँ, इब तू आई थी, तू तड़ाक में आई थी। थोड़ी ही देर आड़े लेट जा, आड़े डांगर सही है, इनका आगे छानी से पानी गेर दे, तेरा दिमाग ठंडा हो जाए और फिर चली जाइए। घर तेरा उड़े पावा, कित्ते कोन जा। डांगरां ने छानी मैं गेर दूं, धार भी मैं काढ़ लूं, गोबर भी मैं गेर दूं, तो बहू के मेरे सिर न फोड़ के एक बात है, अपना घर सै, अपना काम है। इन बहुआं का तो पहले आप करया करदे, इब क्या अपने हाथ का सै। मान ली, हाँ। करया करदे। क्या खातर ब्याहे जा बेटे, बेटे न्यू ब्याहे जा बुढ़ापा में सहारा बने। अर म्हारा आगे काम ग्राम करके थारी माँ के होंदी, म्हारा होंदे थारी माँ ने कदे काम करया था? कोनी करया। पानी का गिलास भी ना ठाण दिया। गोबर तो पाथण की बहुत दूर की बात रही, घेर में पाँ भी कोन टेकण दिया। गेल गेल ऑर्डर चलाया करती और मार भी दिया करती किमे ठा के ना। हम भी तो किसे की बेटी थी। थारे आला टेम में और आज आला टेम में दिन रात का फर्क सै। कदे स्यामी ना बोली हमी। तामे शर्म कायदा रख्या करदी, इतना बड़ा घूंघट कजका करके चल्या करदी। और ये सिर पर लत्ता राखे है ना, स्याणी साची पूछे, आधी हाण मन्ने शर्म आण दा जी, देख्या कोन जा, सिर के बाल गिण ले इनके। के कर रही है? किमे कोनी, फॉर्मेलिटी पूरी करे है। शर्म आवे सै, लोगां की शर्म तै चुप बैठे सां। बड़ना तो बाहर सै, छोड़ना आड़े सै। हाँ। बिठा के उनकी सलाह ले लिए, बस आपां तो बात या ए कहवां। तड़कै न्यू नहीं हो जाए अक माँ बाबू ने पूछे कोनी अर म्हारे गेल यो काम हो गया ना। हाँ, इसे बात तै मैं डरूं। बस ठीक है। अक लोग हंसाई ना हो। ये ईंट लगा दिए छट्टा। ये ईंट कट्ठी कर दूंगा। हाँ, चलो ठीक सै। और मैं के कहूँ, देखे, फालतू बात नहीं करनी। कोनी करूँ फालतू बात, मैं क्यां खातर फालतू बात करूंगी, बता? तू मेरे सिर पै हाण ला री, मन्ने तो छो माले तू किमे आट कोनी, मैं तो तेरा ब्याह राख्या हूँ, उनका ख्याल रखना पड़ेगा तन्ने। हाँ, मैं तो तेरा ब्याह राख्या हूँ, बस ये आवै सै। तो और के तेरे गेल लड़दे हाण शर्म आवै सै, तड़कै म्हारे न्यू कह देंगे, सासू ससुरा खुसड़ बाजै है, इनके घर में या रीति रिवाज होगी। आपां उनकै आगै खुसड़ा थोड़ा बजावां, आड़ै बजावांगे। बस ठीक सै, बजा लिया ना। हाँ। जाके संभालूं हूँ मैं। और सुन, वो भैंस ने पानी कोनी पिया था, उसने पानी पिया आइए। और क्या और ना पानी चाट। पिया क्या, संगण की सी? मन्ने कोनी बेरा के सै, वो गुड़ की डली दे दी थी, सिणक सा फेंक कर दिया। हाँ, या तो लाग रही थी किसी ने गर्मी से। तो बड़ी लागे है। जिब्बे तो। आऊं ना तो नहीं, पानी पिलाऊंगा थोड़ा। भाभी, रुक तो जा, माँ बाबू ने तो आ जाण दे। आ जाएगी, उनने के दिखदी कोनी, फूट रही है। फिर रुक जा थोड़ी देर, चली। रुक जा। भाई, तेरे भी साथ लगा जाओ रह के जाण का। क्या हो रहा है? और बैग पैक कर रहे हो कि जाओ हो? ठीक, ठीक पैक कर। अरे के रोला कर दिया, के बात सै? बाबू। हाँ भाई। म्हारे तो इनने काहली हो रही थी। ए बेटा, तू के बोलण लाग रही है? काहली किसने होगी? बाबू, पूजा का न्यू हो रहा था, हम बेले बैठे खावां, तो इसते अच्छा उरे घर तै लिकड़ जावां, तो ही ठीक रहेगा। लिकड़ जावां तो ही ठीक रह। चाल के रहा बाबू इस घर में? भाई। बन्नो ने पूछ ले, के चाल रहा सै, उसका आ रहा पैर तले। मन्ने के पूछ ले माँ, अपने आप जावे, जाण दो। उरा एक बारी। फालतू बोलण की जरूरत कोनी सै, ठीक सै? उरा ने आ जा एक बारी। अरे बता, के चाल रहा है इस घर में? चाल रहा के था, ये अपने घर ने जावे है। घर ने जावे है? हाँ। यो इनका घर कोनी? भाई, मैं बता दूंगा जो बात सै। हम इनके गाम रह लेंगे 4-5 दिन। हाँ। फिर कोई नौकरी चाकरी देख लूंगा, बाहर लग जावांगे भाई। भाभी, इसी बात करा है, कुछ ना बस तू। बाबू, मन्ने कर ली म्हारे घरां बात, मिल जाएगी इसने नौकरी। मुद्दा बताओ, के मुद्दा के है? भाभी, न्यू कह न्यारे हो जाओ, न्यारा म्हारे पै कोनी हो जा भाई, हम तो बाहर कमा खा लेंगे। न्यारी, न्यू कैसे न्यारी होंगी, इसने न्यारी कर दे भाई। क्या करे? और किस तै न्यारी होगी? म्हारे तै होगी। अरे, यो तो बालक सै बे, इसने तो ज्ञान नहीं कोनी क्यां का, लेकिन तू तो समझदार सै। फिर किमे काम तो करदा कोनी। तो यो मतलब थोड़ी है कि न्यारा हो जा, काम ना करदा। तू भाभी लागे उसकी, माँ के समान सै, तू समझा सकै उसने। हाँ, तू इनने कमा कमा के दे जाइए। अरे भाभी, काम तो करूँ हूँ, खेती कौन संभाल रहा है? खाण लाण जिब्बे आंदे होंगे। एक बात एक तनखा पाड़ा पाट जाया करे। फिर एकली खेती करे तो अभी पाड़ा कोनी पाटता। मेरे टुकड़े पे पड़ा है। तेरे टुकड़े पे पड़ा है भाई। तू कौन होगी या बात करण आली? मन्ने तो आज ले कोनी कही मेरे भाई तै, तू मेरे टुकड़े पड़ा है। पूजा। हैं? अरे तन्ने 3 दिन होए इस घर में आई है, तन्ने इतनी बड़ी बात कह दी। पूजा, बेटा एक बात कहूंगा तन्ने, स्याणे माणस कहा करे, अक बंधी बुहारी लाख की, खुल गई तो खाक की। बेटा इस घर की दो टूक ना करो। बाबू। सुथरा काम चल रहा है। मैं कोनी चाहूँ इस घर में राड़ हो, और म्हारी वजह तै जमा भी ना हो। ठीक है, हम ओड़े चले जावांगे और कोई नौकरी मिल गई तो कमा के खा लेंगे, या सुख तै रह लेगी उरे। म्हारी वजह तै लड़ाई ना करो। ना भाई, इसमें हमारी बेइज्जती, थारे घरां जाके रहेगा मेरा भाई, ओड़े जमाई कुहावेगा। कोई ना ताऊ जी। बात सुन ले, एक बात बताऊं ना, कोई दिन पहला तेरा भाई और छोड़ के गए तेरे माँ बापू ने, जद क्यों तू हाथ जोड़ जोड़ के रोवे थी, भाई छोड़ के ना जाओ, अपने माँ बापू है, इनने के गलत करया है? और आज तू मेरे माँ बापू तै अलग हो है, तू इनने के गलत करया है? वा भी तो समझा मन्ने। इनने तेरे मारे हो, तेरे ती कुट्टी हो, तेरे ती गाल बकी हो, या किमे और बात हुई हो। ताऊ जी। बस एक छोटी सी बात है, पीसे कोनी कमांदा यो? जिस तरियां या खुश रहे। सब किमे पीसा नहीं होता, कुछ रिश्ते भी होया करे हैं, रिश्ता का मायने भी होया करे है। अर तन्ने वे सारी चीज हाथ में घेर दी। अर बेटा, एक बात और कहूंगा कि सारी उम्र पीसे कोनी कमावै हो, कदे न कदे नौकरी भी लागेगा और दो पीसे कमावै भी गा और तम सहारा भी होगा। न्यू कोनी होया करे, अर ठा जेली अर करपट मेली। पूजा, यो तो नौकरी लाग गया था, मन्ने नाट कर दी, वहां ना जावे इब्बे, के तावल है। और उसका रीजन यो था कि भाई बाहर रहो था, कोई घर संभालने रहना चाहिए। देख, ये हो है भाई, और जब मेरा भाई ने ना पूरी जिंदगी कमा के खुआना पड़ गया ना, तो मैं खुआऊंगा, क्योंकि मैं उसका बड़ा भाई हूँ, उस खातर सोचू हूँ। और तू भी उसकी भाभी है, तन्ने भी सोचना चाहिए। अरे किसने जब तू वहां अलग होगी ना, तुम माँ बापू तै कोनी हो, मेरे तै भी अलग हो जाइए, इस घर में तेरी कोई जगह नहीं है। या बात सोच के और अगला शब्द कहिए। किसी बात करण लाग रहे हो? मैंने उस प्रीति की बहकाया में आ गई थी। ले। मैं तो किमे काम करती कोनी। वो कौन प्रीति, न्यू तो बता दे। आज ताईं मन्ने कोनी देखी वा प्रीति, सै किसकी? ओड़े उसका भोग ना। राहुल आली बहू। ओ तेरा भला हो जाए, इसा तो राहुल सरीसी है बहू, दोनों चुगलखोर है, तेरा भला हो जाए। इसा लागे वो बात तो वो बाला नहीं है, उसी घूंटी पी रहे हैं, उसके दोनों बैठे हुए हैं। लोगां का काम तो कहण का होवै, गलती तो इसकी है, क्यों सिखा हाँ, या बात भी सही है, लोग तो सिखावें, क्यों सिखो मैं तन्ने? वा तो मेरे ते भी कहवै, मैं कोनी लागी उसके बहकावे में। सही बात कह। और फिर बात ना बोल रहा है। पहले नू तो देख, वा लुगाई सै किसी, उसका खुद का धणी उसका कंट्रोल में है। वा कह दे तो ओड़े तो मूतै, वा कह दे ओड़े हागै है। तू उस पर की बनेगी? ना श्याणा, मैं नासमझ थी, उसकी बातां में आ गई, आगे तै इसी गलती कोनी। अरे तू समझदार लुगाई, तू इतनी बड़ी गलती कर सके है के? मन्ने तो या सोच देने भी दिक्कत हो है। होगी श्याणा गलती। जब मैं ना उठ तो तू तो न्यारी हो जा रे। होगी श्याणा। और ना मैं फोन में बताई था हमने। अरे तू तो बता दे, खाना दोष कम तै कम है। तो भाई किस मुंह तै बताते हम? भाई, बेटा, यो ही बहू की मानना था, है ना? बहू ने कह दी कि म्हारे घरां चाल, और तू उठा के बैग चाल पड़्या। तेरे में दिमाग कोनी था के, तू कह कोनी सके के? इसका कारण यो है, घर रोला ना हो। हैं? इब किते कोनी जाणा था हमने, आड़े ही रहांगे आपां इकट्ठे। रहण दे बेबे, कोई भरोसा कोनी तेरा, तड़कै फिर जूत बजा लेगी। ना चंपा, किसी बात करे है? ना, आज वा बहका के गई है, तड़कै दूसरी बहका देगी तन्ने तो। हाँ, या बात ठीक है बेटा, जब तड़कै दूसरी बहकाण आगी, फिर क्या करेगी तू? इस घर का तो नाश ही हो जाएगा। आगे तो मैं किसी की बात में कदे कोनी बहकाई मानूं। एक बात बताऊं, आंखां देखे कानां सुणे भी गलत हो जाया करे। वो क्या न बेरा इसने? कोई ना ताऊ जी। लोगां की सुन के तू अपने घर में अप्लाई करे उस चीज ने, वो गलत नहीं है तेरा? ठीक। एक बार बता दे, तेरा सही काम करया है, गलत करया है? गलत करया है श्याणा। हाँ, तो गलत करया है ना, तो माफी मांग है। और मेरे तै नहीं, इस तै मांग है। या बोड़िया घर छोड़ के जा है। चंपा। ए बेबे, कोई ना, तू मेरे तै बड़ी है, कोई गलती कोनी हुई, बस तू नी लोगां की बहकाई में ना आया कर। हाँ। ठीक सै। सासू की बहकाई में से आ जाया कर, लोगां की बहकाई ना मान्या कर। हाँ, तू भी बहकाओगी के? अच्छी शिक्षा दे दे बेटा, मेरी बात सुनो, जो घर में होया सो होया, इब आगे नहीं होना चाहिए, ठीक है ना? पूरा परिवार हंसता खेलता है तो किस तरह लागे है? कोई बात हो जाए ना तो घर में आके शेयर करनी चाहिए, फलानी में दिख रही है बात, उसने न्यू बोली थी। और बेटा, हम काट दे। इब्बे तो देख, या थारी ननद कुंवारी सै, या कुण ब्याह होगी तमें, हैं? और ये तेरे भी एक बात और बता दूं भाई साहब, लुगाइयां की उतनी माननी चाहिए जो घर खातर ठीक हो, और मर्दां की बात मर्दां के बीच में रहनी चाहिए, लुगाइयां के भीतर नहीं जानी चाहिए। ठीक सै। क्योंकि घर का भेद देवड़ा लुगाई ने गलत हो है। या बात आज इस वक्त मैं बोलण लाग रहा हूँ तो गलत है मेरी, लेकिन हकीकत या ही है। ठीक सै ना? ठीक। ध्यान दिए, बैग ठा के आगे आगे ना हो लिए, ठीक है? हर वे तम के देखण लाग रहे हो, धरती भी कहाँ। हाँ। अपने घर पर ध्यान दो, अपने घर की दो टूक ना होण दो। कहने का मतलब यो है कि माना बालक सै, परिवार है, है? हो जाए छोटी मोटी गलती तो। और किमें कोई। और चलो भाई, अनीता ने कहना चाहा था, मगर थोड़े कहे, ज्यादा समझ जियो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री राम। जय श्री राम।